नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, अज्ज इक खास कार्यक्रम डुग्गर संस्कृति दे बिच तुंदा इक बारी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मित्रो, गल्ल कीती जा डुग्गर संस्कृति दी, तां एह् इक विरासत ऐ जेह्ड़ी असेंगी बजुर्गें थमां दा थ्होई दी ऐ। ते अज्ज दे इस खास कार्यक्रम दे बिच अस इक ऐसी शख्सियत, इक ऐसी हस्ती दे कन्नै तुंदी मलाटी करवान लगे आं, जि'नें इस संस्कृति गी क्या मजबूती दे कन्नै पकड़े दा ऐ, जेह्दे बिच मैं आखां कि साढ़ा सम्मान ऐ पगड़ी, पग्ग, जिसी अस पग्ग आखने आं। जिसलै उसी अस अपने सिरै दे उप्पर पग्गे गी लाने आं ते क्या ठाठ लभदी ऐ, ते बड़ा जोशो खरोश दे कन्नै हर डोगरा आखदा ऐ, "अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, अस जित्तियां न जंगां घमसानै कन्नै।" उस पग्ग दी शान बधाने गितै और किस तरीके दे कन्नै ओह् रौनकी पग्ग, ओह् डुग्गर दा सम्मान बन्नी जंदी ऐ, उसी किस तरीके दे कन्नै लाया जंदा ऐ, ओह् पूरे तरीके दे कन्नै तुसेंगी समझाने गितै और पग्ग लाइयै तुसेंगी दसगन कि किस तरीके दे कन्नै एह् पग्ग जेह्ड़ी ऐ लाई जंदी ऐ, क्योंकि इक मुश्कल कम्म ऐ। पग्ग पाना हर इक दा शौक ऐ, लेकिन पग्ग बन्नना जेह्ड़ा ऐ, एह् इक बड़ा दुर्लभ ऐ और मुश्कल ऐ। ते इक बेहतरीन, मैं आखगा कि आदर्शवादी अध्यापक और ओह्दे कन्नै गै पगड़ी बन्नने दे इक बड़े गै माहिर, मैं आखना कि इक ऐसे इंसान, ऐसी शख्सियत जि'नें कि संस्कृति गी बड़ी मजबूती दे कन्नै बन्नियै रक्खे दा ऐ। साढ़े अज्ज दे आए दे मेहमान श्री चनकार सिंह सलाथिया साहब। अस सलाथिया साहब, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। मैं तुसेंगी नमस्कार करना। खजूरिया साहब, अज्ज तुसेंगी इस चैनल पर दावत दित्ती ते मैं अपना सौभाग्य समझना कि अज्ज मैं थुआढ़े कन्नै बेहियै किश गल्लां शेयर करी सकां, जेह्ड़ियां मेरे सज्जन केइयें चिरें दे होई सकदा तरसा दे होन, भई महाराज पग्ग बन्नने आह्ला निं कोई लभदा। अज्ज दी डेट दे बिच पग्ग गी बन्नना शौक ते सारें दा ऐ, लेकिन पग्ग गी अपने सिरै पर बन्नियै रक्खना जां ओह्दा त्यारी करनी, ओह् थोह्ड़ा मेरे ख्याल च लोकें आस्तै कठन ऐ। तो मैं जि'यां तुसेंगी अपना दस्सना कि मेरा अपना एह् जेह्ड़ा शौक हा, एह् मैं इ'यां कुसै कोला समझी लैओ प्रेरणा लेई लेई ते चाहे बन्नने दा शौक बनाई लेआ ते ओह् मैं पग्ग बन्नना शुरू करी। सलाथिया साहब, गल्ल कीती जा तां ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी निरंतर प्रयास करा करदा ऐ कि मां बोली डोगरी दे चरणें दे बिच किसे ना किसे तरीके दे कन्नै अपनी सेवा, अपनी आहुति जेह्ड़ी ऐ ओह् पाई जा। ते ओह्दे बिच निरंतर अस इक कार्यक्रम करा करने आं, इक सनेहा, जेह्दे बिच अस डुग्गर दियें उ'नें शख्सियतें दे कन्नै अपने दर्शकें दा साक्षात्कार करवाने आं कि जि'नें डुग्गर दे बिच कोई ना कोई ऐसा बेहतरीन कार्य करियै, समाज सेवा दे खेतर दे बिच होऐ जां साहित्य दे खेतर दे बिच, कुसै बी खेतर दे बिच जि'नें इक, मैं आखना कि बड़ा मजबूत कार्य करियै अपना इक कर्तव्य नभा'रदे होन, उ'नेंगी अस इस मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें दे समक्ष रक्खने आं। ते उस्सै कार्यक्रम आह्ला लेखा गै अज्ज दा एह् कार्यक्रम डुग्गर संस्कृति असें नमां जेह्ड़ा शुरू कीता ऐ, एह्दे बिच अज्ज पैह्ले तुस ओह् इक मेहमान ओ जि'नें डुग्गर दी संस्कृति गी उजागर करना ऐ इक पगड़ी दे सम्मान दे कन्नै, कि पग्ग जेह्ड़ी ऐ एह् साढ़े बजुर्ग सदियें तलक डुग्गर दे बिच पांदे आए और शान जेह्ड़ी ऐ मां बोली डोगरी दी बधांदे आए। तां किश सवाल बी तुं'दे कन्नै करने, लेकिन मैं सारे कोला दा पैह्ले जानना चाह्न्ना ऐ कि चनकार सिंह सलाथिया जी, छनकार सिंह सलाथिया जी, जि'नें कि बड़ी प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ हासिल कीती डुग्गर प्रदेश दे बिच अपनी इस कला दी बदौलत, उं'दा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे बिच तुं'दा जन्म होआ जित्थै तुसें अपनी बचपन दियां खेढां खेढियां, और ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ कि जिं'दे बेहतरीन आशीर्वाद, बेहतरीन संस्कारें दी बदौलत इक ऐसी कला दे तुस माहिर होई गे जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ तुसेंगी दित्ता। अपने माता पिता दा नांऽ तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। ओह्दे कन्नै गै सनाना ऐ तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी दा नांऽ। अज्ज अगर तुस बड़े दूर थमां दा साढ़े उधमपुर आनियै एह् साक्षात्कार करा करदे ओ, एह्दे पिच्छे सैह्योग तुं'दी धर्म पत्नी दा बड़ा बड्डा ऐ। ते निरंतर तुस, में आखना कि दूर दूर जाइयै इस शान गी बधांदे ओ, मां बोली डोगरी दा सनेहा घर घर पजांदे ओ, ते ओह्दे लेई जेह्ड़ा तुसेंगी सैह्योग मिला करदा, में चाहगा कि अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ बी तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। सब तो पैह्ले अपना जन्म स्थान, माता पिता दा नांऽ और धर्म पत्नी जीवन संगनी दा नांऽ। में तुं'दा मता मता स्वागत करना। मेरा नांऽ मास्टर शंकार सिंह जी। ते कन्नै गै मिगी लोक जानदे न। ते मेरे पिता हुंदा नांऽ स्वर्गीय श्री प्यार सिंह जी। जी। मेरी माता दा नांऽ श्रीमती स्वर्गीय जी। राजदेवी। राजदेवी जी। ते मेरी धर्मपत्नी श्रीमती बीना देवी। क्या बात। ते में जित्थै बी कुतै जाना होऐ, ते कदें अज्ज दिन तक मेरी धर्मपत्नी ने मिगी रोक टोक नहीं कीती। चाहे में दिनै चली जां, चाहे में रातीं चली जां, उं'दी तरफा दा मिगी पूरी छूट होंदी कि तुस जाओ, अपना कम्म करियै ते आई जाओ। क्या बात। मेरी जेह्ड़ी स्कूलिंग होई, ओह् सारी गुढ़ा सलाथियां दे ग्रां च गै होई। जी। मेरा जन्म स्थान बी उ'ऐ ऐ। ते जेह्ड़ा एह् मिगी श्रेय ऐ, एह् मेरी बरादरी दी तरफा समझी लैओ, मेरी माता पिता दी तरफा दा ऐ, क्योंकि में बचपन च गै शौक रखदा हा। लेकिन इक बारी दी गल्ल ऐ, में तुसेंगी अज्ज थुआढ़े कन्नै सांझा करना चाह्न्नां कि सन 1974 दे बिच, मई 1974 दी गल्ल ऐ, में बरात जाना हा ते फादर साहब ने कुसै आखेआ कि तुस फलाने कोल जाओ ते पग्ग बनाई लेई आओ। लेकिन उं'दे कोल रश बड़ा हा। उ'नें आखेआ, "एह् पग्ग लाओ ते बन्नना सिक्खो ते फ्ही बराती जाओ।" जी। मेरे कोला निं बझदी। में घर आई गेआ। फादर साहब ने आखेआ, "बिस्तरे दी डोरी खोह्ल्ली ओड़ो ते तुस इ'यां करो, आपूं पग्ग बन्नना सिक्खो ते फ्ही जाएओ।" क्या बात। में 1.5 साल तक कुतै बराती निं गेआ। में पगड़ी बन्नने दा, मतलब, पूरा अभ्यास कीता। जित्थै कुसै ने, स्याने ने पगड़ी बन्ना दे होना, उत्थै में बेही जाना, दिक्खन लगी पौना, भला किस तरह, किस तरह, किस तरह। फिर में आस्ता, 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 आस्ता अपना, मतलब, जेह्ड़ा एह् कारोबार जारी रक्खेआ। ते ओह्दे कन्नै कन्नै गै में अच्छी अच्छियें जगह बी, मतलब, गेआ, जि'यां कि कोई बड्डे फंक्शन होंदे हे साढ़े जिले दे जां सूबे दे, ते उत्थै मिगी सद्दी लैंदे हे ते इत्थै पगड़ियां बन्ननियां न, ओह् में उत्थै चली जंदा हा। साढ़े जिले दे जेह्ड़े मेले मसादे जिन्ने बी होंदे हे, ओह् तकरीबन उत्थै पगड़ियां में बन्नदा हा। ते बरातां दी ते मेरे कोल बड़ा गै इ'यां दौड़ रौंह्दी लग्गी दी। थुआढ़ा एह् जिला उधमपुर ऐ, इत्थै बी में बड़े बारी आया, कोई पंज सत्त प्रोग्राम जेह्ड़े लोकें दे ब्याह् दे त्यार कीते, ओह् ज्यौड़ियां तक, क्या बात। पठानकोट तक। क्या बात है, क्या बात है। ते बाकी अपने जिले ते चलो चलदा गै रौंह्दा सिलसिला, रोजाना ब्याह् होंदे न, कोई ना कोई आए दा होंदा। इस आस्तै मेरा जेह्ड़ा शौक बधदा गेआ ते में बी अपने आप गी बिजी रक्खेआ भई एह् डोगरी इक धरोहर ऐ, इसी जिंदा रक्खना ऐ। क्या बात। एह् बी मेरा इक फर्ज बनदा ऐ। शंकार सिंह जी, अस गल्ल करचै तां इक आदर्शवादी अध्यापक दा किरदार तुसें नभाए दा। अज्ज सेवा निवृत्त होइयै अपने डुग्गर दी शान, अपने डुग्गर दी पंछान, उस शान गी घर घर पजा करदे ओ। ओह् दुर्लभ ज्ञान जेह्का कि अज्ज में आखना कि नमीं पीढ़ी गी जेह्दा पता गै निं ऐ और लुप्त होआ करदा, विलुप्त होआ करदा ऐ, उसी उजागर करा करदे ओ। जि'यां तुसें सनाया कि दूर दूर दे इलाकें दे बिच जाइयै, पंजाब दी धरती दे उप्पर बी जाइयै तुसें इस डुग्गर दी इक, में आखना कि धरोहर गी उत्थै जाइयै बी इक उ'नें लोकें गी दस्सेआ कि किन्ना बेहतरीन रुतबा ऐ साढ़ी डुग्गर दी पगड़ी दा। ते हून में चाहगा कि सारें थमां पैह्ले तुस पग्ग बन्नियै साढ़े दर्शकें गी दस्सो कि किस तरीके दे कन्नै इसी प्लेस कराए जंदे न और किस तरीके दे कन्नै इसी इक जेह्ड़ा तुरला आखदे न उप्पर खड़ा करना, इक बेहतरीन अंदाज जेह्ड़ा ऐ लभदा ऐ, जेह्दे कन्नै कि रौनक चेहरे दी बधी जंदी ऐ पग्ग पाने दे कन्नै। में चाहगा कि हून तुस पग्ग पाइयै जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें गी दस्सो, ओह्दे बाद जेह्ड़ी ऐ अस अगली गल्लबात करगे। चलो, में हून तुसेंगी पग्ग बन्नने दा थोह्ड़ा अभ्यास दस्सना। मित्रो, गल्ल कीती जा तां पग्ग जेह्ड़ी दूए दे सिरे दे उप्पर बन्ननी ऐ, ओह् बड़ी सौखी बज्झी जंदी ऐ, लेकिन अपने सिरे दे उप्पर आपूं पग्ग बन्नना बड़ा औखा कम्म ऐ। और ओह्दे बिच महारत हासल कीती दी ऐ साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत ने, और मते सारे, मैं आखां कि एह्दे बिच सम्मान बी जेह्ड़े न हासिल कीते दे न सलाथिया साहब ने। इस पगड़ी बन्नने दे उप्पर थाह्रे-थाह्रे दे उप्पर जाइयै सम्मान हासिल कीते और बड़ा नांऽ, बड़ा रुतबा जेह्ड़ा ऐ इ'नेंगी डुग्गर प्रदेश दे बिच थ्होए दा ऐ। और तुस दिक्खो कि क्या बा-आसानी और बेहतरीन तरीके दे कन्नै इस पग्ग गी बन्ना करदे न। तुस इक-इक प्लेस जेह्ड़ा ऐ उसी बड़ा गौर दे कन्नै दिक्खो कि क्या बेहतरीन अंदाज ऐ इस पगड़ी बन्नने दा। पगड़ी दे बन्नने दे कन्नै-कन्नै में तुसेंगी दस्सां जी। कि मिगी मौका मिलेआ जी। कि साढ़े होम मिनिस्टर साहब जी। स्टेडियम च सीआरपी दा रीडिंग डे हा जी। उत्थै आए दे। उत्थै सीआरपी आह्ले मेरे कन्नै, कमांडेंट साहब कन्नै गल्लबात होई, उ'नें आखेआ भी पगड़ी बन्ननी ऐ शाह साहब दी। जी। उ'नेंगी बी मौका थ्होई गेआ। क्या बात है, क्या बात है। कि शाह साहब गी पगड़ी बन्ननी ऐ, उत्थै बी में बन्नी। उस कोला पैह्लें में मोदी साहब जिसलै एम्स प्रोग्राम हा जी। उत्थै बी में पगड़ी बन्नी, लेकिन उत्थै मिगी एह् होआ कि एह् निं मिगी पता लग्गा भई उत्थै पगड़ी उ'नें मेरे आह्ली बन्नी जां कोह्दी बन्नी, एह् निं मिगी पता लग्गा, क्योंकि में कपड़े काले हे पाए दे, कमीज, उ'नें मिगी अलाउ निं कीता अंदर जाने आस्तै। जी। ते इ'यां कंपीटिशन दी गल्ल करचै ते साढ़े झिड़ी मेले दे बिच जी। जम्मू सूबे दा कंपीटिशन होआ, उत्थै बी में, मतलब, मेरे कन्नै बड़े लोक आए दे हे कंपीटिशन आस्तै, कोई 16-17 लोक हे। जिला थुआढ़ा उधमपुर दा बी ऐ हा। जी। डोडे दे हे, जम्मू दे हे। उत्थै बी में फर्स्ट स्टैंड कीता, गवर्नर साहब ने मिगी प्राइज डिस्ट्रीब्यूशन दित्ती। क्या बात है, क्या बात है। ओह्दे बाद आई गेआ वीसी शेरे कश्मीर यूनिवर्सिटी कास्ट च मीरा साहब। जी। उत्थै इक कंपीटिशन होआ। जी। उस कंपीटिशन दे बिच बी मेरे कन्नै 54 लोक जेह्ड़े हे ना, मकाबले च हे। जी। फिर में उत्थै बी पगड़ी बन्नी, उत्थै बी में फर्स्ट स्टैंड कीता। क्या बात, क्या बात। ते पगड़ी दा कोई खास ज्यादा कोई आखे दा हैनी ऐ प्रोग्राम बन्नने दा, लेकिन सिक्खने आह्ला बड़ा घट्ट लब्भा दा। क्या बात, क्या बात है, अद्भुत। सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ भी पगड़ी दा सफाई दा तरीका ऐ, बन्नने दा तरीका। साढ़े, असें अपना इक रक्खे दा शौक ते बिना शीशे दे गै बन्ननी। क्या बात है, क्या बात है। लोक ते शीशा दिक्खियै बन्नदे न, असें कदें शीशा दिक्खियै बन्नी गै निं। मी ते 1974 कोला लेइयै अज्ज दिन तक, मई 74 कोला लेइयै ते अज्ज दिन तक में शीशे बगैरा गै बन्नी पग्ग, शीशा निं कदें लेआ। क्या बात है, क्या बात। एह् ऐ साढ़ा पगड़ी बन्नने दा तरीका। क्या बात है, क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी आखगा, जेह्ड़े दर्शक जेह्ड़े न इसलै साढ़े कन्नै जुड़ियै इस डुग्गर दे सम्मान गी दिक्खा करदे न, एह् पगड़ी, और इस पगड़ी दा जिसलै जिक्र कीता ऐ सलाथिया साहब ने, और उ'नें सनाया ऐ कि एह् पगड़ी उंदी बद्धी दी जेह्ड़ी पगड़ी ऐ, ओह् साढ़े होम मिनिस्टर साहब, जेह्ड़े कि साढ़े देश दे होम मिनिस्टर न, उ'नें भी एह् पगड़ी जेह्ड़ी ऐ बन्नी दी ऐ। और एह् इक बड़ा सम्मान दी गल्ल ऐ कि साढ़े देश दे होम मिनिस्टर श्री अमित शाह साहब ने साढ़े डुग्गर दी पहचान, डुग्गर दी पगड़ी जेह्ड़ी कि सलाथिया साहब ने बन्नी और उंदे सिरे दे उप्पर ओह्दी शोभा जेह्ड़ी ऐ ओह् बधी दी ऐ। एह्दे लेई अस तुसेंगी मुबारक बी दिन्ने आं। ते जेह्ड़े बी दर्शक इसलै इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ओह् समझे होने न कि इस पगड़ी गी बन्नना सौखा निं ऐ। ते बिच जेह्ड़ियां गल्लां सलाथिया साहब ने सनाइयां न कि कि पगड़ी बगैर शीशे दे और अपने सिरे दे उप्पर किस तरीके दे कन्नै उ'नें बन्नना शुरू कीता और किन्ने खिताब जेह्ड़े न बक्ख-बक्ख थाह्रें थमां दा उ'नें हासिल कीते न। सिंह साहब, एह्दे लेई अस तुसेंगी मुबारक बी दिन्ने आं और धन्नवाद बी करने आं कि तुसें इस विरासत गी बड़ा मजबूती दे कन्नै थम्मे दा ऐ, क्योंकि एह् चीजां गै साढ़ी पहचान न। इ'नें संस्कृतियें दी बदौलत गै साढ़ा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे भारत वर्ष के, पूरे विश्व दे बिच अपना डंका जेह्ड़ा ऐ, उसी मजबूती दे कन्नै बजा करदा ऐ। एह् इक ओह्दा, में आखना कि बड़ा मूल स्वरूप ऐ, जेह्ड़ा कि तुसें अज्ज अपने सिरे दे उप्पर बन्नियै पूरे डुग्गर प्रदेश गी दस्सेआ ऐ कि इस पगड़ी दे बिच किन्ना मजबूत इतिहास जेह्ड़ा ऐ, छपे दा ऐ। ते हून किश गल्ल कत्थ जेह्ड़ी तुं'दे कन्नै करनी ऐ, ओह्दे आह्ले पासै गी अगड़ा जिसलै अस रुख करचै, तां ओह्दे बिच आई जंदा ऐ कि सलाथिया साहब, गुढ़ा सलाथिया, गुढ़ा सलाथिया दा तुं'दा जन्म ऐ, पैदाइश जेह्ड़ी तुं'दी ऐ, ओह् गुढ़ा सलाथिया दी ऐ, जेह्ड़ा कि विजयपुर दे कन्नै लगदा ग्रां ऐ। ग्रां निं ऐ, में आखगा कि इसलै बड़ा बड्डा इक नांऽ ऐ गुढ़ा सलाथिया दा। बड़े नामचीन लोक जि'नें बड़ी प्रसिद्धि हासिल कीती, ओह् तुं'दे गुढ़ा सलाथिया थमां दा निकले दे लोक न, जि'नें डुग्गर प्रदेश के पूरे भारत वर्ष दे बिच बड़ा नांऽ कमाए दा। ओह्दे कन्नै गै तुसें अपने पिता जी, माता पिता दे बारे सनाया, इसलै ओह् इस दुनिया दे बिच निं हैन। तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री प्यार सिंह जी और ओह्दे कन्नै गै तुं'दियां माता जी स्वर्गीय श्रीमती राजदेवी जी। सारें कोला पैह्ले ते साढ़े इस कार्यक्रम दा फर्ज बनदा ऐ, साढ़े ग्रुप दा फर्ज बनदा ऐ कि उ'नें शख्सियतें गी अस श्रद्धांजलि देचै, परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करचै कि तुं'दे माता पिता गी स्वर्ग दे बिच परमात्मा सदैव शांति देऐ, उं'दी आत्मा गी शांति देऐ और तुं'दे माता पिता दा आशीर्वाद तुं'दे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै। और इस्सै तरीके दे कन्नै तुस अपनी इस पहचान, अपने डुग्गर दी शान और मां बोली डोगरी दी पंछान जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे भारत वर्ष गी करवांदे र'वो। एह्दे कन्नै गै तुं'दियां धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी श्रीमती बीना देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां, ते सारें कोला पैह्ले में नमस्कार करना तुसेंगी और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत मलाल करना तुं'दा और तुसें मुबारक दिन्ना कि क्या बेहतरीन सजा करदे न सलाथिया साहब इस डोगरी रुबाब दे कन्नै, इस डोगरी पंछान दे कन्नै। एह्दे पिच्छे पूरे दा पूरा तुं'दा सैह्योग ऐ और अस आशा करगे कि इस्सै तरीके दे कन्नै तुस सलाथिया साहब गी सैह्योग करदियां रौह्गियां और उ'नेंगी प्रोत्साहित करगियां, क्योंकि इस विरासत गी घर घर पजाना अज्ज बड़ा लाजमी ऐ, बड़ा जरूरी ऐ। एह्दे लेई तुं'दा अस मता मता स्वागत करने आं। अच्छा सलाथिया साहब, अगड़ी गल्ल कीती जा तां ओह्दे बिच आई जंदी ऐ योग्यता दी गल्ल कि तुस इक आदर्शवादी अध्यापक दे तौर दे उप्पर तुसें इक बड़ा लम्मा अरसा जेह्ड़ा ऐ ओह् शिक्षा विभाग गी दित्ता। जी, जी। शिक्षा कुत्थुआं दा अर्जित कीती तुसें? अपना पैह्ली क्लास दा तुं'दा दाखला कुस स्कूलै दे बिच होआ ते पढ़ा पढ़ा करियै तुसें कुत्थुआं कुत्थुआं दा शिक्षा और कुत्थै तक दा हासिल कीती? मेरी स्कूलिंग जेह्ड़ी ऐ, जी, ओह् सारी गुढ़ा सलाथिया दी ऐ। जी। ते ओह्दे बाद में जॉब करी लेआ एजुकेशन च। जी। बाकी दी मेरी एजुकेशन सारी प्राइवेट। क्या बात है! ओह् प्राइवेट गै में कीती। जी। इ'यां समझी लैओ, पढ़ां पढ़ां करियै। क्या बात है! ते ओह्दे बाद में मास्टर रिटायर होई गेआ। जी। मतलब तकरीबन 40 साल नौकरी में कीती, ओह्दे बाद में रिटायर होया। 40 साल अपने जीवन दा इक अरसा जेह्ड़ा ऐ, हां जी, तुसें शिक्षा विभाग गी दित्ता। जी, जी। मते सारे विद्यार्थी बड़े तुं'दे कोला दा ज्ञान लेइयै जेह्ड़े न ओह् निकले। जिस बच्चे दी उम्र जिसलै में समझी सकना कि 3 साल होग ते 40 साल जिसलै तुस सेवानिवृत्त होए ते ओह् कुत्थै पुज्जे दा होग, किन्ना मसूस करदे ओ अपने उस अरसे गी जेह्ड़ा तुसें कि शिक्षा विभाग गी दित्ता, किन्ना कुछ हासिल कीता ओह्दे बिच तुसें? अज्ज दे बिच ना, जेह्ड़ा अज्ज दे समें बिच, जी, जिसलै कोई साढ़ा विद्यार्थी असेंगी लभदा ना, स्टूडेंट, जी, ते नतमस्तक होंदा, जी, ते साढ़ा जेह्ड़ा सीना ना गर्व कन्नै चौड़ा होई जंदा। जी। ते इस आस्तै मते लोक जेह्ड़े ना मेरे स्टूडेंट, में जि'यां तुसें हून गै जिक्र करा दा हा, में रेलवे च जिसलै ट्रेन च बैठा, जी, तां मेरा इक स्टूडेंट एएसआई आई गेआ। क्या बात। उ'नें आखेआ, "इद्धर आओ मास्टर जी तुस। जी। मिगी तुस बड़े चिरे बाद लब्भे ओ।" ते सन 87 दी गल्ल ऐ ओह्, 87 च मैट्रिक होआ ते 87 दे बाद अज्ज गै लब्भा मिगी। क्या बात ऐ, क्या बात ऐ। और गर्व मसूस होआ ऐ कि बिल्कुल, बिल्कुल। अपना विद्यार्थी, अपना शिष्य जेह्का ऐ, अपना चेला जेह्का ऐ, जिसलै गुरु गी सम्मान दिंदा ऐ, ते में आखना कि सीना चौड़ा होई जंदा ऐ। सीना चौड़ा होई जंदा और बड़ी खुशी होंदी कि मतलब दिक्खो, साढ़ा मतलब विद्यार्थी कुत्थै ते कुत्थै पुज्जी दा ऐ। इ'यां गै बड़े बड़े अच्छे औह्दे पर क्या बात। बच्चे पुज्जे दे, बड़े बड़े अच्छे औह्दे पर। सलाथिया साहब, अपने इस शिक्षा दे दौर दे बिच जिसलै तुसें इस खेतर दे बिच नौकरी कीती, जॉब कीती शिक्षा विभाग दे बिच, कोह्के कोह्के थाह्र तुसें ज्यादा समां जेह्का ऐ दित्ते दा ऐ, जरूर सांझा करो, क्योंकि डुग्गर प्रदेश दे गै में आखना कि बक्ख बक्ख ग्राएं दे बिच तुसें गी नौकरी करने दा समां मिले दा ऐ। कुत्थै कुत्थै तुसें किन्ना किन्ना समां दित्ते दा, जरूर साढ़े दर्शकें में कन्नै। किश थोह्ड़ा सा, जेह्ड़ा थोह्ड़ा अरसा ना बड़ा, जी। ओह् में दमाना ऐ जम्मू। जी। ओह्दे बाद में चली गेआ सेई कैंप, जी। आरएसपुरा। उत्थूं दा में फिर थोह्ड़ी देर बाद गै ट्रांसफर कराई लेई, चली गेआ जिला सांबा दे बिच साढ़ा हाई स्कूल रामगढ़। क्या? ते रामगढ़ दे बाद में फिर चली गेआ अपने ग्रां गुढ़ा सलाथियां। जी। गुढ़ा सलाथियां दे बाद मेरी तब्दीली होई। तब्दीली ते खैर इक मतलब फिनामना ऐ। जी, बिल्कुल। भी जिन्न नौकरी करनी, ओह्दी ट्रांसफर होनी गै होनी। बिल्कुल, बिल्कुल। हाई स्कूल नड्ड बनेआ, जी। मानसर रोड पर आ। जी, बिल्कुल। फिर में उत्थै चली गेआ, ब'रे 14 में उत्थै नौकरी कीती। क्या बात, क्या बात। ओह्दे बाद फिर में बाईपुर आई गेआ, बाईपुर दे बाद फिर में गुढ़ै गेआ गर्ल्स स्कूल, ओह्दे बाद फिर विजयपुर आई गेआ, विजयपुर दा फिर में चली गेआ हाई सकैंडरी स्कूल घोह ब्राह्मणा। क्या बात। उत्थै में 10 साल नौकरी करने दे बाद रिटायरमेंट अपनी लेई लेई। क्या बात है। और इक बड़ा गै लम्मा अरसा शिक्षा विभाग गी दित्ता। जी। और शिक्षा विभाग गी जेह्ड़ा अरसा दित्ते दा, ओह्दे बिच केईं विद्यार्थी, केईं शिष्य जेह्ड़े न, उ'नेंगी इक अद्भुत ज्ञान देने दा प्रयास कीते दा ऐ। और अज्ज गै जिसलै मेरे कोल स्टूडियो दे बिच सलाथिया साहब पुज्जे न ते आखेआ कि में रेला दे बिच जिसलै बौह्न लगा ऐ, तां मेरा शिष्य ओह्दे बिच नौकरी करा करदा हा, इक सब इंस्पैक्टर दे तौर दे उप्पर। उसने आखेआ कि सर, तुस इत्थै आओ, बड़े मते समें मगरा तुं'दा आशीर्वाद लैने दा मौका मिलेआ। अज्ज तुसें साढ़े इस जेह्ड़ा ऐ डब्बे दे बिच बेहियै सफर करना ऐ, साढ़े कन्नै सफर करना। किन्ना में आखना कि खुशनसीब ओह् अध्यापक होंदे न जिं'दे शिष्य इक बेहतरीन ज्ञान हासिल करियै अपने जीवन दे बिच इक बेहतरीन बुलंदी हासिल करदे न। सलाथिया साहब, हून गल्ल आई जंदी ऐ कि तुं'दे जीवन दा कोई ऐसा गुरु जिसने तुसेंगी इक बेहतरीन मार्गदर्शन दित्ता होऐ, और खासे तौर दे उप्पर में पगड़ी दी गल्ल करां, तुसें सनाया कि पगड़ी जेह्ड़ी ही, एह् पगड़ी पंछान ऐ साढ़े डुग्गर दी, एह्दे उप्पर ज्यादा चर्चा जेह्ड़ी साढ़ी अज्ज रौह्नी ऐ। कि तुसें सनाया कि इक बरात जेह्ड़ी ऐ, ओह् तुस नेईं गे, तुसें आखेआ कि में नेईं जाना ऐ, जिसलै तक हून पगड़ी निं औग ते में ब्याह् गै निं जाना ऐ, कि इक एड्डा निश्चय करी ओड़ेआ। लेकिन एह् पगड़ी ब'न्नना, इस विरासत गी संभालना तुसेंगी कोह्दे कोला दा आया, कोह्दे कोला तुसें बेहतरीन एह् ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल कीता? जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। एह् पगड़ी दा जेह्ड़ा ना, जिं'दे कोल बनान गेआ हा, जी। ओह् बेचारे दुनिया च नेईं रेह् दे, स्वर्गीय श्री चक्कर सिंह जी। जी। जिसलै उ'नें गल्ल आखी मिगी, "भी तुस भाई पगड़ी ब'न्नना आपूं सिक्खो ते बरात जाओ।" क्या बात। ते अस बी उठी आए, क्योंकि अस उसलै बच्चे हे, में पढ़दा हा। जी। उसलै दी गल्ल ऐ, नेईं, 74 दी, में नौकरी करदा हा, सच्च। जी। उसलै नौकरी करदा हा में। ते ओह् उठी आया घर में, में सोचेआ, में हा, बरात नेईं जाई सकदे अस हून, क्योंकि उसलै साढ़ा सिस्टम, साढ़ी राजपूतें दी बरात जिन्नी बी ऐ ही, नंगे सिरें कोई बी बराती नेईं हा जंदा। जी। और खास करियै साढ़ी गुढ़े दी बरात। जी, बिल्कुल सच्चाई ऐ। साढ़ी गुढ़े दी बरात जेह्ड़ी ही, गुढ़ा सलाथिया दी, ओह् बगैर पगड़ी दा कोई बंदा नेईं हा जंदा। जी। होंदे लिमिटेड गै हे, लेकिन जाने पगड़ी दे कन्नै गै। फिर उत्थूं जिसलै में पगड़ी बगैर जाई नेईं हा सकदा, ते बस फिर में आस्ता, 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 एह् समझी लैओ कि उं'दी गै प्रेरणा थ्होई मिगी। जी। चक्कर सिंह हुंदी गै प्रेरणा थ्होई ते में मतलब पगड़ी ब'न्नना शुरू करी दित्ती। फ्ही जित्थै बी कुतै पगड़ी दा प्रोग्राम होआ दा होना, ब्याह् दा, में उत्थै बेही जाना, लेई पौना दिक्खन उ'नेंगी, एह् प्लेस कि'यां देआ दे, कुद्धरा देआ दे, कुद्धरा चुक्का दे, कुद्धरा बठा दे। आस्ता, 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 आस्ता में फिर पगड़ी ब'न्नना उं'दे कोल सिक्खी लेआ। मतलब अपने तौर पर गै कुसै कोला निं, भई तुस मिगी एह् इत्थै दस्सो जी केह् करना हून। जी। में मतलब दिखदे रौह्ना ते ब'नदे रौह्ना। तो इस चाल्ली में मतलब अपनी पगड़ी दा विकास कीता। की मिगी बड़े मंच थ्होए, जि'यां कुतै मेला ते उत्थै 10-20 पग्गां बन्ननियां। जी। ते अभ्यास जिन्ना बधदा जाग, बिल्कुल। उन्ना गै मतलब पगड़ी दा बी थोह्ड़ा शेप अच्छी बनदी जंदी। जी। तो जिले बिच प्रोग्राम चलदे गै रौंह्दे हे, जि'यां साढ़े सिद्ध गौरी दा मेला लगदा, जी। जां साढ़े मतलब नमंदर मेला लगदा हा, मानसर मेला लगदा हा, जां मतलब सांबा जिले दी जि'यां 15 अगस्त ऐ, 26 जनवरी ऐ, एह् नेह् जेह् मतलब मौके पर मिगी पगड़ी बन्नने दा बड़े बारी मौका लग्गा। इ'यां कन्नै गै में जि'यां तुसें गी सनाया कि झिड़ी हून मेला होआ, झिड़ी च उ'नें कंपीटिशन रक्खे दा हा। जी। ते उत्थै बी में मतलब मेरे कन्नै जेह्ड़े लोक आए दे हे 10-20, कंपीटिशन होआ, उत्थै बी में फर्स्ट स्टैंड कीता। गवर्नर साहब ने मिगी मतलब आनर कीता। ओह्दे कन्नै फिर में शेरे कश्मीर यूनिवर्सिटी च, उत्थै बी मिगी उ'नें आनर कीता। उत्थै बी में मतलब 54 बंदे हे मेरे कन्नै मकाबले च, उत्थै बी में फर्स्ट स्टैंड कीता। जी। तो इ'यां गै बड़े कंपीटिशन होंदे, जि'यां साढ़े प्रैस क्लब दे बिच कोई बी प्रोग्राम होऐ, जी। ते ओह् मिगी उत्थै सद्दी लैंदे, "ते आओ, पगड़ियां बन्ननियां न।" ते में उत्थै चली जन्ना, ते मिगी उत्थै बी सम्मान। सलाथिया साहब, दिक्खो, में आखना कि अज्ज गर्व मसूस होंदा होना ऐ, जी, जी। कि उस कम्म गी करा करने आं। अज्ज कम्म बथेरे न। अज्ज में आखना कि सेवानिवृत्त होने दे बाद में आखना कि तुसें गी अज्ज अपनी पेंशन मिला करदी ऐ, जी। अपने घर बेहियै तुस रमान कन्नै अपने बच्चें दे कन्नै बी जीवन बतीत करी सकदे, लेकिन इस संस्कृति गी घर घर पजाना तुसें अपना इक परम कर्तव्य समझेआ। हून गल्ल कीती जा कि जिसलै बड्डे बड्डे मंचें दे उप्पर, बड्डे बड्डे कंपीटिशनें दे बिच जित्थै कि मकाबले होए इस पगड़ी बन्नने दे, जि'यां कि तुसें गल्ल कीती कि गवर्नर साहब कोला दा तुसें गी सम्मान मिलेआ, पुरस्कार मिलेआ, और मते सारे तुसें सांझे कीते मंच, उत्थै बी तुसें गी मते सारे सम्मान मिले। केह् मसूस होंदा कि ओह् दिन जिसलै इक गल्लै दे उप्पर गै एह् निश्चय करी लैता हा कि पगड़ी बन्नना जेह्ड़ी ऐ, हून सिक्खनी ऐ, ते अज्ज जिसलै सम्मान मिलदा ते केह् मसूस होंदा, ओह् जरूर गल्ल सांझी करो। अज्ज दे टाइम पर जिसलै मिगी कोई सम्मान मिलदा ना, जी। ते मेरी ते खुशी दा ठिकाना नहीं रौंह्दा। जी, जी। लेकिन जेह्ड़े मेरे संगी साथी ना, जी। जां मेरे बरादरी दे लोक न, जां कोई रिश्तेदार, ओह् बड़ा गर्व मसूस करदे कि वाकया तुस मकाबले कुतै जंदे ओ ते तुस मतलब कदें हारियै निं औंदे, जित्तियै गै औंदे ओ म्हेशां। क्या बात। ते जिसलै में गवर्नर साहब गी बी पगड़ी बनाई ते गवर्नर साहब ने बी मिगी पुच्छेआ, "आपने कहाँ सीखा ये?" में आखेआ, "ये हमारी डोगरों की धरोहर है, इसे मैंने जिंदा रखा है।" क्या बात है। तो ओह्दे कन्नै कन्नै गै में अपने ग्रां च बी दो त्रै बारी कैंप लाए, बड़े बच्चे निकले न, जी। जि'नें मतलब पग्गां बन्नी लैंदे न। जि'यां मेरी पोतरी ऐ, ओह् यूट्यूब च बी अपने मतलब पग्ग बन्नने दा अभ्यास करवांदी ऐ। क्या बात है, क्या बात। हून मेरे पोतरे न जेह्ड़े, ओह् बी करवांदे न। ऐसी गल्ल निं ऐ, मतलब साढ़े बूढ़े बड़े लोक जेह्ड़े न, हून बन्नन लगी पेदे न पगड़ियां। जी। ते बाकी साढ़ी जसरोटा बरादरी ऐ, जि'यां जसरोटी ऐ, जी। एह् बी मिगी सददे, उत्थै इं'दे प्रोग्राम होंदा जेल्लै, ते उत्थै बी पगड़ी में बन्नना। जि'यां साढ़े इं'दी महाराज गुलाब साहब दी इत्थै लाइयै असें प्रतिमा, जी, लखनपुर। जी। उत्थै बी मतलब असें मतलब पूरा प्रोग्राम गै कलरफुल करी दित्ते दा। क्या बात। पग्गां बन्नी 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 पूरा प्रोग्राम गै कलरफुल करी दित्ते दा। इ'यां बी इक मौका थ्होआ राजस्थान जाने दा, उत्थै केसरिया पगड़ी ही। जी। मतलब केसरिया प्रोग्राम हा, उत्थै बी में गेआ, उत्थै बी में मतलब पगड़ियें दा। सलाथिया साहब, हर राज्य दी गल्ल करचै अस, हर राज्य दे बिच अलग-अलग किस्म दी पगड़ी बन्नी जंदी ऐ। जी, जी, जी। अस दिक्खने आं कि हर इक दा बन्नने दा तरीका और उस पगड़ी दा जेह्ड़ा असेंगी रुबाब लभदा, हर इक खेतर दे बिच बक्खरा ऐ। बक्खरा। हून अस पुच्छना चाह्न्ने आं कि डुग्गर दी पगड़ी दी खासियत जेह्ड़ी ऐ, ओह् किस तरीके दी ऐ? केह् आखना चाह्गे तुस एह्दे बारे च? जेह्ड़ी डुग्गर दी पगड़ी ऐ ना, जी। इसदी शेप गै बक्खरी ऐ। जी। में कोशिश पैह्लें सारें कोला इ'यै कीती भी जेह्ड़ी महाराज साहब ने पगड़ी बन्ननी ऐ, जी। साढ़े महाराजा हरि सिंह साहब, जी। जेह्ड़ी उ'नें पगड़ी बन्नी दी ना, में उस शेप गी अपने सिरै पर बठाने दी कोशिश कीती। क्या बात है, क्या बात है। पूरी उस शेप च आंदी पगड़ी। फिर में राजस्थान दी पगड़ियां बक्खरे बक्खरे जिले दियां, जि'यां जयपुर ऐ, जी। जैसलमेर ऐ, जां दूए महाराष्ट्र दी पगड़ी ऐ, ओह् में बक्खरियां बक्खरियां पगड़ियां जेह्ड़ियां ना, सारियां यूट्यूब च खोह्लियां, ओह्दे मताबक में अपनियां पगड़ियां ओह् बन्नना शुरू करी दित्तियां। अज्ज दी डेट च मिगी कोई छड़ा इक बारी दस्सी ओड़ै कि फलानी पगड़ी चाहिदी ऐ, ते में उस्सै टाइप दी पगड़ी बन्नियै उ'नेंगी देई ओड़नी। सलाथिया साहब, किन्ने किस्म दी पगड़ी अज्ज तक तुस बन्नी चुके दे ओ? किन्नी प्रांतें दियां जेह्ड़ियां पगड़ियां न, उ'नेंगी बन्नने दी म्हारत जेह्ड़ी ऐ, ओह् तुस अपने अंदर रखदे ओ? महाराष्ट्र दी, जी। गुजरात दी, जी। राजस्थान दियां त्रै किस्मां दियां पगड़ियां। क्या बात। ओह् जेह्ड़ियां न, मतलब, एह् ते में मैक्सिमम बन्नी दियां। जी। मैक्सिमम। ते बाकी ओह्दे च पाए दा ऐ, ओह् जेह्ड़ी पगड़ी बन्ननी होऐ, जेह्ड़ा कोई आखै, उ'ऐ पगड़ी उत्थै खोह्लनी, ते उसी गै उत्थै बन्नी देनी। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। और अज्ज मैं एह् समझी सकना कि शायद राजस्थान दी गल्ल कीती जा ते उत्थां दे लोक जेह्के न, उ'नेंगी बी ओह् इल्म निं होऐ कि अपनी पगड़ी गी किस तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ सधेरना ऐ, उसी पगड़ी गी बन्नना ऐ। लेकिन साढ़े डुग्गर दे बिच्चा दा जाइयै इक बेहतरीन तरीके दे कन्नै तुस उत्थां दी पगड़ी बन्नने दी बी म्हारत हासिल करी चुके दे ओ। महाराष्ट्र दी तुसें गल्ल कीती ऐ, महाराष्ट्र दी पगड़ी तुस बन्ना करदे ओ। बक्ख-बक्ख खेतरें दे बिच, बक्ख-बक्ख प्रांतें दे तुसें इक ज्ञान अर्जित कीता। और मुख्य जिसलै अस गल्ल करचै तां ओह् डुग्गर दी शान जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें बधाई दी ऐ। जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि महाराजा साहब दी पगड़ी, महाराजा साहब दी तस्वीर दिक्खियै और उस पगड़ी गी जेह्ड़ा ऐ तुसें बन्नने दा निश्चय करी ओड़ेआ कि हून इस तरीके दी पगड़ी जेह्ड़ी ऐ जरूर बन्ननी ऐ और अपने डुग्गर दे बिच उस पंछान गी, उस सम्मान गी जेह्ड़ा ऐ घर घर पजाना ऐ। सलाथिया साहब, नमीं पीढ़ी दे बिच्चा दा, जी। एह् सारा ज्ञान जेह्का ऐ ना, एह् पराना दुर्लभ ज्ञान जेह्का ऐ, एह् संभदा जा करदा ऐ। मैं आखना कि शौक गै निं रेह् कि इं'दे बदौलत गै, इ'नें पग्गें दी बदौलत गै मान सम्मान बधदा हा। इ'नें पग्गें दी बदौलत गै बड्डें दे लेई इक, मैं आखना कि मर्यादा जेह्ड़ी ही, ओह् बनदी ही, सम्मान बड्डें दा करदा हा। ते एह् साफा सिरै दे उप्पर होंदा हा, एह् पग्ग सिरै दे उप्पर होंदी ही। ते अज्ज जिसलै एह्दा आस्ता आस्ता, मैं आखा करना कि नमीं पीढ़ी दे बिच्चा दा इक एह् ज्ञान मुक्का करदा ऐ, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस एह्दे बारे, केह् आखना चांह्दे ओ? मैं ते युवा पीढ़ी गी सारी गी एह् गल्ल आखङ कि भाई, इसगी, अपनी विरासत गी सांभियै रक्खो और कोशिश एह् करो, मैं बी अपनी कोशिश करङ कि छोटी-छोटी जगहें पर कुतै, खास करियै हर कौम दा एह्दा कसम निं होई सकदा, जी। जां मतलब इसी बन्नी लैग। जेह्ड़े पैदाशी राजपूत न, जिंदे दादा बाबा कोई बनदे हे, उंदे बिच ओह्ड़े जीन्स होंदे न, जी। ओह्ड़े अंश होंदे न, जी। ओह् मेरे ख्याल च ज्यादा सिक्खी सकदे। जि'यां साढ़ी बरादरी दे मैक्सिमम लोक बनदे, साढ़े परोह्त हे, पंडत हे, ओह् बगैर पगड़ी दे नेहे औंदे साढ़े, जी। कदें बी, मतलब पग्ग गै बन्नी दी होनी। इस आस्तै ग्रां दे बिच अगर छोटे-छोटे कैंप लाए जान ते लोक, बच्चे सिक्खने आह्ले आई जान, ते मेरे ख्याल च ज्यादा बेहतर ऐ। कन्नै साढ़ी एह् धरोहर बी जिंदा रेही सकदी ते अस अग्गें बी अगली पीढ़ी गी दस्सी सकने आं कि नेईं भाई, पराने साढ़े बाबा दादा जेह्ड़े हे, ओह् बगैर पगड़ी दे नेहे जंदे, साढ़े पंडत जी बगैर पगड़ी दे नेहे औंदे, साढ़े परोह्त बगैर पगड़ी दे नेहे औंदे। ते इस आस्तै अगर पगड़ी बन्नियै सिक्खी लैने, जी। ते ज्यादा बेहतर ऐ। एह् ते मेरे ख्याल च इक समझी लैओ जि'यां बरासत गै, जी। एह् बरासत गी सांभना सारें दा क्या बात। फर्ज बनदा ऐ साढ़ा। बहुत वधिया। और किन्ना, मैं आखना कि बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् दित्ता ऐ सलाथिया साहब ने कि एह् विरासत ऐ, इसी सांभना लोड़चदा ऐ। एह्दे कन्नै गै सम्मान हा। साढ़े बजुर्ग जिसलै सिरै उप्पर पग्ग बन्नियै निकलदे हे ते इक बड़ा बड्डा रुतबा जेह्का हा, ओह् उंदा बनदा हा। और केई, मैं आखना कि कीर्तिमान उ'नें स्थापित कीते दे न डुग्गर प्रदेश दे बिच। और जिसलै पग्ग बन्नियै जंदे हे, डोगरा पग्ग बन्नियै जंदे हे, ते सामनै पंछान होई जंदी, देश दे कुसै बी कोने दे बिच जंदे हे, एह् डुग्गर दा बसनीक ऐ। और क्या छाती चौड़ी होंदी ही। ते अज्ज एह् ज्ञान जेह्ड़ा ऐ, एह् आस्ता आस्ता जेह्ड़ा नमीं पीढ़ी दे बिच्चा दा जेकर मुक्का करदा ऐ, ते एह्दे लेई अस चाह्न्ने आं कि बेहतरीन तरीके दे कन्नै असें इस ज्ञान गी अर्जित करना चाहिदा ऐ। और पग्ग जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी पंछान ऐ डुग्गर दी। हर कार्यक्रमें दे बिच, मैं चाहगा कि विद्यालयें दे बिच और अपने घरें दे बिच अगर कोई किसे किस्म दा कोई कार्यक्रम ऐ, ब्याह ऐ, जां मूनन, जां किसे किस्म दा बी कोई समारोह ऐ, ते उस समारोह दी शान जेह्ड़ी ऐ, असें इस डोगरा पगड़ी दे कन्नै बधानी चाहिदी ऐ। ऐसा बेहतरीन जेह्ड़ा ऐ, ओह् सनेहा जेह्ड़ा ऐ, सलाथिया साहब ने दित्ता ऐ। और सलाथिया साहब, में चाहना ऐ कि एह्दे लेई निक्के निक्के कोई इंस्टीट्यूट बी बनने चाहिदे न कि हां, जित्थै तुं'दे जेह् लोक अपना समां जेह्ड़ा ऐ, जि'यां कि तुसें इक समां अपना जेह्ड़ा शिक्षा विभाग गी दित्ता, ते एह् बी इक शिक्षा ऐ, एह् बी इक ज्ञान ऐ। जि'यां कि तुसें बड़े सौखे तरीके दे कन्नै अपने सिरै दे उप्पर एह् पग्ग ब'न्नी लैती, एह् ब'न्नना में आखना कि बड़ा मुश्कल ऐ, एह् हर इक दे लेई संभव नेईं ऐ एह्। मुश्कल ते है थोह्ड़ा। अज्ज मते सारे लोक में दिक्खे कि ओह् इक पग्ग ब'न्नने गितै दूए कुसै इंसान, आदमी गी बठांदे न ते नुहाड़े सिरै दे उप्पर पग्ग ब'नदे न और बड़े सौखे ओह् पग्ग ब'न्नी लैंदे न, लेकिन बगैर शीशे दे और हर प्लेस जेह्ड़ा ऐ ओह् बराबरी दे उप्पर रक्खना, एह् इक बड़ा दुर्लभ ज्ञान ऐ। में चाह्न्नां कि इस ज्ञान गी जेह्ड़ा ऐ तुस बी अपने राहें किस तरीके दे कन्नै नमीं पीढ़ी गी देना चांह्दे ओ और देआ करदे ओ, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। में ते इक बारी फिर एह् गल्ल आखङ जरूर कि भाई, इक जि'यां थोह्ड़ा सांझा थां ऐ कुतै बौह्ने दा, उत्थै 10-20 बच्चे किट्ठे होई जान, कैंप करन, ते मिगी सनेहा लाई देन ते महाराज तुस आओ, ते थोह्ड़ा अस बी कोशिश करगे उ'नेंगी सखाने दी। जे सिक्खी जान, हर ग्रां दे बिच दो बच्चे बी निकलन ते ओह् द'ऊं दे चार करी सकदे। ते एह् साढ़ी जेह्ड़ी अगली पीढ़ी ऐ, उसगी मेरे ख्याल च बेहतरीन तरीके कन्नै अग्गें चलाई सकदी ऐ। क्या बात। ते हर जगह में कोशिश करङ ते अपनी तरफा दा ते बच्चें गी एह् गल्ल आखङ भई आओ, सिक्खो, ते सिक्खने कन्नै साढ़ी जेह्ड़ी एह् डोगरा विरासत ऐ, एह् जिंदा रौह्ग ते अगली नस्ला गी एह् पता लग्गग कि साढ़े जेह्ड़े पूर्वज हे, ओह् किस तरह चलदे हे, किस तरह ओह् रौंह्दे हे, मतलब उं'दा लिबास केह् हा। जि'यां साढ़े कुर्ता पांदे हे ते चूड़ीदार पजामा पांदे हे ते पगड़ी पांदे हे सिर पर। ओह्दे कन्नै उं'दी शान ही। जी। सलाथिया साहब, हून अस तुं'दे बारे च थोह्ड़ा नेहा जानने दा प्रयास करा करने आं। जेह्ड़ा अगला सोआल तुं'दे कन्नै करन लगे आं, अज्ज अस दिक्खने आं कि बड़ा मजबूत इक किरदार ऐ तुं'दा, व्यक्तित्व मजबूत ऐ तुं'दा, सोच मजबूत ऐ तुं'दी। और अज्ज गल्ल कीती जा, तुसें सनाया कि 14 ब'रे होई गे तुसेंगी सेवानिवृत्त होए दे। जी, जी। 14 साल दा अरसा तुसेंगी रिटायर होए दे होई गेआ, लेकिन अज्ज बी अस दिक्खा करने आं कि इक हष्ट पुष्ट शख्सियत, इक हष्ट पुष्ट हस्ती हो तुस, कि कुसै बी खेतर दे बिच कुतै बी साद्दा आई जा ते अपनी मां बोली डोगरी दा और अपनी संस्कृति दा जेह्ड़ा परचम उच्चा करने गितै तुस उत्थै पुज्जी जंदे ओ। हून अस जानना चाह्न्ने आं कि तुं'दा बचपन किस तरीके दा हा, कैसा बचपन, ओह् पछौकड़ जेह्का ऐ ओह् तुसें सांझा करना ऐ कि बचपन किस तरीके दा बीते दा ऐ तुं'दा, किस तरीके दियां खेढां जेह्ड़ियां न, किस तरीके दा खान पान, किस तरीके दा लान पान हा तुं'दे बचपन दे बिच? जेह्ड़ा बचपन हा ना, ओह्दी गल्ल ही नहीं पुच्छो। क्योंकि उसलै साढ़े फादर साहब सन 1946 च पेंशन आए। क्या बात है। ते उसलै पढ़ने किस मैह्कमे दे बिच्चा दा पेंशन आए? कोई महाराजा हरि सिंह दी जेह्ड़ी कवैलरी ही, ओह्दे बिच हे। क्या बात है, क्या बात है। ते 1946 जिसलै ओह् पेंशन आए, 11 रपेऽ पेंशन ही उसलै। ते साढ़ा, मतलब, अस पंज ब्रदर हे। दो सिस्टर हियां साढ़ियां। ते तुसेंगी पता ते ऐ हा, उसलै गरीबी बड़ी ही। पैसे दा बड़ी तंगी होंदी ही। ते इक चीज साढ़े घर ऐ ही, दुद्ध देहीं बड़ा, रुट्टी खानी थोह्ड़ी, जां जिन्नी बी होई, रुट्टी खाद्धी ते दुद्ध देहीं पीता ते अपने फिट रौह्ना। ते ओह्दे कन्नै कन्नै गै साढ़ी फादर साहब ने असेंगी बठाली ओड़ना, "भई पढ़ो।" टाइम फिक्स हा साढ़ा, कि 7 कोला लेइयै ते 10 बजे तक पढ़ना। सवेरे 4:30 उट्ठना ते 7 बजे तक पढ़ना, ओह्दे बाद अपना घरै दा कम्म काज कीता, त्यार हो ते स्कूलै जाओ। ते ओह्दे कन्नै बचपन साढ़ा जेह्ड़ा हा ना, ओह् मतलब किश टाइम असेंगी खेढने गी लगदा हा, बाकी घरै दे कम्म च रुज्झी जंदे हे। ते जिसलै बाकी टाइम थ्होना घर, ते ओह् पढ़ने च लग्गी जाना। क्या बात है। ते एह् मतलब साढ़ा बचपन जेह्ड़ा हा, बड़ा इ'यां थोह्ड़ा तंगी तुस्सी कन्नै गै निकले दा ऐ। सलाथिया साहब, गुढ़ा सलाथिया दी गल्ल करां में, ते मती सारी जिमींदारी बी लोकें ऐ। और क्या तुस बी जिमींदारी दे कन्नै जुड़े दे? जिसलै है ही, उसलै है ही। अज्ज दी डेट च जिमींदारी बिल्कुल जीरो होई दी, खत्म होई दी। खास करियै जेह्ड़े बांदर न, जी जी। बंदरें दा इन्ना जोर होए दा कि हजारें दी तादाद च शैह्रें चा पकड़ियै ते साढ़े ग्रां छोड़ी दित्ते। असेंगी इसलै इन्नी प्रॉब्लम ऐ कि अस दरोआजा बी अपना खु'ल्ला निं रक्खी सकदे। अंदरूं सारियां चीजां ओह् लेई जंदे कड्ढियै। असें सरकार गी बी बड़े बारी गुहार लाई ते इं'दा कोई इलाज करो, लेकिन सरकार ने बी ओह्दे पासै तवज्जो निं दित्ती। ते अज्ज कोई बी चलना बी बच्चे आस्तै उत्थै ग्रां दे बिच महफूज निं ऐ, क्योंकि बांदर इन्ना होई चुके दा कि गलियें दे बिच ज्हार ज्हार बांदर बैठे दा होंदा। क्या बात है, क्या बात है। साढ़ा गुढ़ा अंबें दी इक खान ही। जी, बिल्कुल, बिल्कुल सुने दा ऐ। मतलब, भांति भांति दे अम्ब हे और सोह्ने कोला सोह्ना। लेकिन अज्ज दी डेट च तुसें गी कोई इक चारे ताईं बी अम्ब निं थ्होई सकदा। क्या बात। इन्ना बांदर होई दा। क्या बात। ते ओह्दे कन्नै कन्नै गै सारा बच्चें दा बी भविष्य खराब होआ दा, क्योंकि फसल आह्ले पासै कुसै दा ध्यान रेहा गै निं, रौह्ना किस तरह? जंगली जानवर बी निं छड्डदे जिसलै, ते राहियें फायदा कोई निं होना। बचपन दे विच क्या जिमींदारी कीती दी? बिल्कुल, बिल्कुल जिमींदारी। अस मतलब 5-5, 10-10 बोरियां मक्कां कड्ढनियां, कनक कड्ढनी। जी। हर चीज, मतलब फसल रबी बी ते खरीफ बी। क्या बात। दोऐ फसलां होनियां। जी। लेकिन जेह्ड़ा में सन 92 दे बाद नेईं फसल होई। जी। 1992 दे बाद साढ़े कोल मेरे ख्याल च कोई 2% लाई लैओ फसल जां 3%। अज्ज दी डेट 1% बनी ऐ। क्या बात है। और इक बेहतरीन, मैं आखना कि करसान दे स्वरूप दे बिच भी तुस दिक्खी सकदे हो कि जि'नें सनाया कि बचपन दे बिच मता सारा कम्म कीते दा, जमीनी कम्म कीते दा, हत्थी करसानी कीती दी ऐ, लेकिन अज्ज इक दौर एह् आई गेआ कि बांदरें दी तादाद इन्नी ज्यादा होई ऐ। और एह् इक ग्रां दी गल्ल नहीं ऐ। सारा गै। मैं आखां कि इसलै दुनिया दे उप्पर एह् आतंक जेह्का ऐ, एह् बधदा जा करदा ऐ, जेह्दे कन्नै मती सारी वनस्पति जेह्ड़ी ऐ, ओह् तबाह होई गेई। जेह्ड़े ग्राएं दे बिच जेह्ड़े कि अनाज लाया जंदा हा, अगर करसान अनाज लाना बंद करी देग, ते फिर मैं आखना कि किस तरीके दे कन्नै गुजारा होग साढ़े ग्राएं दा, किस तरीके दे कन्नै अस अपने देश गी चलागे, क्योंकि अनाज लाना इक बड़ा लाजमी ऐ। करसान जेह्ड़ा ऐ, अनाज लाए दे बगैर नेईं रेही सकदा, लेकिन बेबस ऐ, क्योंकि ऐसा इक आतंक दा सामना करना पवा दा कि फसलें दियां फसलां तबाह होई जंदियां न। ते एह्दे लेई अस बी सरकार दे अग्गें इक निक्का जेहा जेह्ड़ा ऐ, अपने कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै इक अर्ज करने आं कि जरूर और जरूर इ'नें बंदरें दे उप्पर कोई ना कोई जेह्ड़ा ऐ, इक ऐसा कार्यक्रम बनाया जा, यथा योग्य स्थान दे उप्पर, जित्थै कि जंगलें दे बिच इंदा कोई रैह्न बसेरा बनी सकै, उत्थै इ'नेंगी रक्खेआ जा। मैं चाहगा कि साथिया साहब, तुस बी इक बेहतरीन कोई सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् देओ अपना एह्दे उप्पर, क्योंकि एह् बंदर जेह्ड़े न, एह् ग्रां ग्रां दे बिच, शैह्रें शैह्रें दे बिच होई चुके दे न। सिर्फ एह् जमीन गै निं तबाह होआ करदी ऐ, मैं आखना कि केईं लोकें गी इ'नें घायल बी कीता ऐ, जख्मी बी कीता ऐ, शारीरिक रूप दे उप्पर बी लोकें गी बड़ा ज्यादा इ'नें नुकसान पजाए दा। केह् आखना चाहगे? मैं अपनी तरफा दा सरकार गी, जित्थै तक संबंध ऐ साढ़े गवर्नर साहब गी, जी। इ'नेंगी इक सनेहा दिन्ना कि साढ़े जिन्ने बी जंगल दे एरिये न, जंगलात दे बड़े एरिये न, जी। उत्थै की निं फलदार बूह्टे लोआए जान? बिल्कुल। जि'यां साढ़े अमरूद ऐ, जी। फालसा ऐ, लुकाठ ऐ, जामन ऐ, जां अम्ब गै न, एह् मतलब जेह्ड़ियां बूह्टे बिच लोआए जान उत्थै, ते ओह्दे बिच जाड़ें दे बिच छोटियां छोटियां छप्पड़ियां कढाई दित्ती जान, ताकि एह् बांदर जेह्ड़े न इत्थूं माइग्रेट होई जान ते उत्थै चली जान। उ'नेंगी खाने गी किश होग ते उत्थै रौह्ङन। जी। अगर उत्थै किश खाने गी निं होग ते उ'नें ते ग्रां दी तरफ ते पलायन करना करना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ते सरकार अगर चाह् ते जित्थै मर्जी होऐ उत्थै सब किश बनाई सकदी। क्या बात है, बड़ा बेहतरीन। और मैं आखना कि इक ऐसा समाधान तुसें दस्सेआ ऐ कि जंगलें दे बिच अगर ऐसे रुक्ख बूह्टे लाई दित्ते जान कि जिंदे उप्पर फल लग्गन और एह् बंदरें दा जेह्ड़ा ऐ उत्थै रैह्न बसेरा बनी जा, उत्थै गै इ'नेंगी खाने गितै फल फ्रूट जेह्का ऐ ओह् लब्भी जा, ताकि एह् बस्ती आह्ले पासै गी रुख निं करन। लेकिन सलाथिया साहब, जेल्लै गल्ल कीती जा ते अज्ज इंसान बी बड़ा मतलब परस्त होआ करदा ऐ। अज्ज इंसानी फितरत जेह्ड़ी ऐ ना, ओह् वनस्पति दी गल्ल, मैं आखना कि प्रकृति दा इन्ना दोहन करा करदी ऐ ना कि अस जिन्ना होई सकदा ते प्रकृति गी लुट्टा करने आं। जंगलें दे जंगल तबाह होआ करदे न। अस गल्ल करा करने आं कि बंदर असेंगी बड़ा तंग करा करदे न, जंगली जानवर असेंगी बड़ा तंग करा करदे न। रोज अस नित नमां कोई ऐसी खबर सुनने आं कि साढ़ी रूह कंबी जंदी ऐ कि फलानी जगह दे उप्पर जंगलै दे बिच जेह्ड़ा ऐ कुसै जानवर ने कुसै इंसान गी मारी ओड़ेआ ऐ, कुसै पशु गी, दुधारू पशु गी, जां किसै किस्म दा बी नुकसान कीता ऐ। लेकिन सब तो पैह्ले असें एह् सोचना चाहिदा कि असें प्रकृति दा दोहन किन्ना कीता ऐ, असें जंगल किन्ने तबाह कीते न, जित्थै कि इ'नें जानवरें दा रैह्न बसेरा हा, क्या असें इं'दा रैह्न बसेरा छड्डेआ? अज्ज अगर अस फलें दी गल्ल करचै ते मिगी ते निं लगदा कि ओह् फल बी जेह्ड़े अगर सरकार द्वारा दा बूह्टे लाए जाङन, ओह् बी महफूज होङन। मतलब परस्ती दे करी ते इंसान ते उत्थुआं दा बी फल चुक्कियै ते अपने गुजारे ताईं लेआओ। केह् आखना चाह्गे एह्दे ताईं कि असें प्रकृति गी कि'यां बचाना चाहिदा ऐ? एह् रुक्ख बूह्टे साढ़े लेई किन्ने जरूरी न? इं'दी अंधाधुंद कटाई जेह्ड़ी होआ करदी ऐ, एह् नेईं करनी चाहिदी। केह् आखना चांह्दे ओ एह्दे बारे च? एह्दे बारे च में तुसेंगी इक गल्ल आखगा, अगर सरकार चाह् जी। ते रेगिस्तान च बी पैदा करी सकदी सब किश। जी, बिल्कुल। ते साढ़े जंगल मैक्सिमम सरकार ने उत्थै क्लोजर बनाए दे न। जी। जाले ला दी अजकल। जी। गार्ड रक्खे दे, फारेस्ट रक्खे दे, रेंजर्स रक्खे दे, सारा बड़ा अमला फैला ऐ इं'दे कोल। फोर्स रक्खी दी ने, मतलब, ओह् फारेस्ट फोर्स बी रक्खी दी। जी। अगर एह् बूह्टे लाई देन, जंगली बूह्टें बिच जिंदा नुकसान निं होंदा, पलाखी होई, जी। बोड़ होई, बड़ होई गेआ, जामन होई गेआ, अमरूद होई गेआ, केला होई गेआ, फालसा होई गेआ, जां बिच अम्ब लाई देओ, ते जिसलै जंगल दे बिच सारियां चीजां एह् लग्गी दियां होङन, ते बेशुमार बूह्टे होई जंदे न। जी। जे बूह्टे मते होङन, ते उत्थै जंगली जानवरें खाने गी जाना गै जाना इ'नें। क्या बात। और खास करियै बांदर इक ऐसा जानवर ऐ, इन्न ते मतलब खाना गै फल ऐ। बिल्कुल। अज्ज दी डेट दे बिच बांदर ने जंगल दे बिच बी कोई चीज निं छड्डी, जि'यां कामला ऐ, सकाई ओड़े न। जी। इ'नें लसीनी लाई, ओह् बी सकाई ओड़ी। मतलब पौंगर गै खाई ओड़दे, भुक्खे दे खान केह्? बिल्कुल। अगर एह् बूह्टे लान, मतलब हजारें स्हाबै बूह्टे बंदा त्यार करदी सरकार। जी। सड़का पर आनियै जोर करना, ओह्दा केह् फायदा? जंगल दे बिच लाओ, ताकि लोकें दी, और ऐसी पोजीशन आई जानी साढ़े हिंदुस्तान दे बिच, अगर बांदरें दा जि'यां जोर बधा दा ऐ, मेरे ख्याल च ऐसा निं होऐ कि साढ़े जेह्ड़े प्राणी न, इ'यै नस्सियै कुतै चली जान। सच्चाई। लोकें गी रौह्ने दी जगह निं लब्भनी, क्योंकि बांदरें कोला बचना कक्ख निं ते रौह्ना कुत्थै? क्या बात है, बेहतरीन सुनेहा दित्ता ऐ। और ऐसा होना जरूरी ऐ कि जंगलें दे बिच ऐसी वनस्पति, ऐसे फलदार बूह्टे लाए जान कि इ'नें बंदरें दा जेह्ड़ा ऐ पलायन उत्थै होई जा। और खास तौर दे उप्पर जंगली जानवर बी जेह्ड़े कि घातक जानवर न, उं'दे लेई बी कुछ इंतजाम जेह्का ऐ ओह् जंगलें दे बिच गै कीता जाना चाहिदा ऐ, ते ताकि उं'दा बी रैह्न बसेरा जेह्ड़ा ओह् जंगलें दे बिच गै बनै। और असें गी बी, इंसानें गी बी लोड़दा ऐ कि अस जंगलें गी जेह्ड़ा ऐ नुकसान नेईं पजाचै, रुक्ख बूह्टें गी बचाचै, ज्यादा थमां ज्यादा बूह्टे लाचै, क्योंकि इ'नें बूह्टें दे उप्पर गै साढ़ी इंसानी जीवन दा जेह्ड़ा ऐ ओह् दारोमदार ऐ। इंसानी जीवन, में आखना कि इंसानियत गै जिंदा अगर ऐ ते ओह् प्रकृति दे उप्पर ऐ। एह् प्रकृति गै इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ असेंगी जीवनदायक हर इक ओह्, में आखना कि पदार्थ दिंदी ऐ कि जेह्दे कन्नै साढ़ा परिवार, साढ़ा पूरा समाज जेह्ड़ा ऐ ओह् चलदा ऐ। बेहतरीन सुनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सलाथिया साहब ने दित्ता। सलाथिया साहब, बचपन दी तुसें गल्ल सनाई कि बचपन बड़ा ऐ, एह् ऐ डावां डोल निकलेआ, तंगी तोसी च निकलेआ, पिता जी राजा साहब दी फौज दे बिच हे। लेकिन हून गल्ल कीती जा कि किस तरीके दियां खेढां तुसें खेढी दियां न, क्योंकि अस जिसलै हष्ट पुष्ट इंसान दे कन्नै गल्ल करने आं ना कि मजबूत इंसान दे कन्नै जेह्दा जज्बा मजबूत ऐ, ते अस चाह्न्ने आं कि नुहाड़े कोला दा इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ नमीं पीढ़ी दे बिच जा। किस तरीके दियां खेढां जेह्ड़ियां न तुसें बचपन दे बिच खेढी दियां, जिंदे कन्नै अज्ज बी ओह् मजबूती जेह्ड़ी ऐ तुं'दे बिच बरकरार ऐ? और तुं'दा जेह्ड़ा खान पान हा ओह् किस तरीके दा हा? किस तरीके दी खुराक जेह्ड़ी ही तुसेंगी उसलै दित्ती जंदी ही, जेह्दे कन्नै अज्ज बी तुं'दे चेहरे दे उप्पर जिसदी रौनक लब्भा करदी ऐ? में आखना कि उस रौनक गी इक ते पगड़ी बधा करदी ऐ, दूआ तुं'दे बचपन दी ओह् खुराक बधा करदी ऐ। अच्छा, अग्गें ते तुस सांझी करो साढ़े दर्शकें कन्नै। बचपन दे बिच असेंगी साढ़ी मां ने असेंगी खुराक जेह्ड़ी दित्ती ऐ, जी। दुद्ध, देहीं ते घ्यो। क्या बात है, क्या बात है। ओह् मतलब घर दुद्ध, देहीं, घ्यो बड़ा उसलै। केई बारी अगर बाई the वे फुलका नेईं ना पक्के दा जां ढोडा नेईं पक्के दा, जी। ते माराज दुद्ध दा कटोरा पियो, जाओ। मतलब दुद्ध इन्ना होंदा हा, ते दुद्धै दा मतलब ओह् अस तुलना नेईं करी सकदे, क्योंकि उसलै बेचने दा रवाज गै कुसै गी निं हा। जी। घरै दा दुद्ध होना, कड़ाही चढ़ी दी होनी। जी। लोटा फटाफट भरेआ, पाया कटोरे च, पीता, चल मेरे भाई, चली पे। ओह्दे कन्नै कन्नै स्कूलै दे बिच असेंगी खेल कूद दा बड़ा शौक हा। जी। मेरी अपनी गेम जेह्ड़ी रेही, ओह् फुटबाल गै रेही। क्या बात, क्या बात। ते फुटबाल दे कन्नै घैंटा दो जेल्लै लाने होन तां तुसेंगी पता, शरीर थोह्ड़ा सडोल होई जंदा। बिल्कुल। ते अगली पंक्ति च गै रेह् अस। क्या बात। हर खेतर दे बिच। हां, पढ़दे बाकी अगली पंक्ति च गै रेह्, पिछली पंक्ति च निं कदें बैठे। जी। ते नौकरी च बी अगली पंक्ति च गै रेह्, पिछली पंक्ति च मेरे ख्याल च कदें मौका निं लग्गा भाई बौह्। क्या बात, क्या बात। सलाथिया साहब ने बेहतरीन सनाया। लेकिन सलाथिया साहब, अज्ज अस गल्ल करचै ते नमीं पीढ़ी दी गल्ल करचै, जेह्ड़ा नमां पोआ ऐ घ्यो आह्ले पासै गी, ओह् में आखना कि उसी खाना ते खाना, घ्यो गी दिक्खना बी जेह्ड़ी ऐ ओह् पसंद निं करा करदी ऐ। और अज्ज दौर आई गेआ ऐ उ'नें चीजें दा जेह्दे बिच कि जेह्ड़ियां चीजां असेंगी शारीरिक तौर दे उप्पर कमजोर करा करदी, शारीरिक तौर दे उप्पर निं कमजोर करा करदियां, में आखना कि मानसिक तौर दे उप्पर बी अस कमजोर होआ करने आं। जि'यां कि अज्ज दिक्खने आं कि बच्चे, केईं ऐसे बंद पैकेट जेह्दे च चिप्स होई गे जां मोमोज होई गे जां किश ऐसियां चीजां कि जेह्ड़ियां कि लगातार खाने कन्नै साढ़े शरीर गी नुकसान पुज्जी सकदा, लेकिन ओह् अमृत चीजां जेह्ड़ियां कि तुसें खाद्धी दियां, जि'यां दुद्ध, घ्यो, मट्ठा, जेह्ड़ियां चीजां तुसें खाद्धी दियां न, उ'नें चीजें दा जेह्ड़ा ऐ बच्चें दे बिच्चा दा शौक मुक्का करदा ऐ। केह् सनेहा देना चाहगे तुस सारे नमीं पीढ़ी गी? नमीं पीढ़ी खास करियै जेह्ड़ियां मावां ते भैनां न, जी। में उ'नेंगी इक सनेहा देङ कि अज्ज दी डेट दे बिच जेह्ड़ा दौर गुजरा दा, एह्दे बिच फास्ट फूड दा बड़ा प्रचलन ऐ, जी। बड़ा तेजी कन्नै बधा दा ऐ। जी। एह्दे कोला मेरे ख्याल च पिच्छें करना चाहिदा अपने बच्चें गी। जी। जेह्ड़ा बच्चें दा शरीर ऐ, ओह् उ'ऐ नेहा सडोल निं बनी सकदा जेह्ड़ा फुलके खाने कन्नै, क्या बात। जां दाल ढोडा खाने कन्नै, जां दुद्ध देहीं खाने कन्नै, जां घ्यो लस्सी खाने कन्नै बधदा, जी। ओह् फास्ट फूड कन्नै निं होई सकदा। फास्ट फूड कन्नै फुल्ली सकदा, जी। दौड़ी निं सकदा। क्या बात। उसी साह् चढ़ग, क्या बात। लेकिन उ'ऐ नेहा ताकतवर निं ओह् बनी सकदा। जी। फिर आई जानी इं'दी खेल, महाराज, बैडमिंटन खेला दा साढ़ा जागत, बैडमिंटन दी ग्राउंड बिंद सारी ऐ ते फुटबाल दी ग्राउंड ऐ 120 बाई 100 जां 80 बाई 100। जी। ओह्दे बिच दौड़ना, इक सिरे दा उत्थै तक दौड़ना होऐ, 80 मीटर जां 20 मीटर जां 200 मीटर जां 150 मीटर जां 50 मीटर, जी। ते उत्थै मतलब ताकत चाहिदी। जी। बैडमिंटन दा किन्ना गै, थोह्ड़े जेह् फील्ड च गै खेलना ना। जी। ते में खास करियै युवा पीढ़ी अज्ज दी, इ'नेंगी एह् सनेहा देङ कि फास्ट फूड कोला थोह्ड़ा पिच्छें हटो ते घर दी बनी दी रुट्टी खाओ। क्या बात। घर दा दुद्ध देहीं लेई लैओ, घर खाओ। बाह्र आह्लियां चीजां, जेह्ड़ा मिल्क ऐ जां मतलब दूआ घ्यो ऐ, मक्खन ऐ जेह्ड़ा, मेरे ख्याल च इस मक्खन दे बिच बी छड़ी मलावट गै ऐ। जी। नांऽ दा मक्खन ऐ, चिट्टा जरूर ऐ, जी। लेकिन ओह्ड़ा मक्खन है नेईं। क्या बात है। इस आस्तै में एह् सनेहा देङ सारें गी कि भाई, अपने परिवार गी अगर तुसें बधाना ते शैल ताकतवर बनाना ऐ ते दुद्ध, देहीं, घ्यो ते घर दी रुट्टी खाओ ते तां गै बेहतर बनी सकदा। क्या बात। एह्दे कोला उप्पर होर कोई दुआ निं ऐ। सलाथिया साहब, तुसें ते बड़ी, में आखना कि पायेदार गल्ल आखी ऐ, इक मजबूत ज्ञान जेह्का ऐ ओह् तुसें दित्ता ऐ। लेकिन खेढ दी गल्ल कीती जा ते तुसें बैडमिंटन और फुटबाल दी गल्ल कीती ऐ। अस आखगे कि बैडमिंटन बी बड़ा, बच्चा अगर बैडमिंटन बी खेढग ते ओह्दे कन्नै बी बड़ा मजबूत होग। फुटबाल ते ओह्दे बिच ते जान लग्गनी ऐ, दौड़ना गै दौड़ना, क्यों फुटबाल च रुकना ते है ही निं ऐ। वॉलीबॉल दे बिच बच्चा जेह्ड़ा ऐ जानदार गेम खेढी सकदा ऐ, खेढ खेढी सकदा ऐ। लेकिन अगर बैडमिंटन बी खेढदा ऐ, लेकिन अज्ज ओह् बी मुक्का करदा ऐ। अज्ज बच्चें दे बिच्चा दा ओह्, अज्ज मोबाइल दा ओह् दौर चली पेआ ऐ। मोबाइल ने उस किस्म दे कन्नै बच्चें गी अपने कब्जे दे बिच जकड़ी लैता ऐ कि बच्चे इस मोबाइल थमां दा बाहर नहीं निकला करदे। अगर खेढन ते ओह् मोबाइल दे बिच न, अगर ज्ञान ऐ ते ओह् मोबाइल दे बिच ऐ, अगर नुकसान ऐ ते ओह् मोबाइल दे बिच ऐ। अगर अस करना चाहचै ते मोबाइल दा सदुपयोग करचै ते अपना जीवन बनाई सकने आं, अपने देश हित दे बिच इक बेहतरीन कम्म करी सकने आं, समाज हित दे बिच बेहतरीन कम्म करी सकने आं। ते अगर अस एह्दा दुरुपयोग करचै ते ते सब तो बड्डी चीज एह्, अपना जीवन जेह्ड़ा उसी तबाह करी सकने आं। और अस दिक्खने आं कि मते सारे बच्चे जेह्ड़े न, एह्दी लत्त दे बिच जेह्ड़े न, ओह् लिप्त होई चुके दे न। केह् आखना चाहगे तुस? केह् आखना चाहगे एह्दे बारे च तुस? में एह्दे बारे च आखङ, मोबाइल दा अगर तुस चंगे तरीके कन्नै न्हाड़ा इस्तेमाल करो, जी, शैल सोच बनाइयै, जी, ते एह्दे बिच सारियां चीजां लब्भी जानियां। जी। जि'यां कि पढ़ाई दे बारे बिच तुस कोई बी चीज तुप्पी सकदे ओ। जी। अज्ज दा दौर ऐ, कुसै कन्नै तुसें संपर्क, फोन दा मतलब एह् ऐ, मोबाइल दा मतलब एह् ऐ कि तुसें कुसै नै संपर्क करना ते उसी काल करो ते सनेहा देओ ते ओह्दे बाद बंद कर देओ। जी। लेकिन अज्ज दी पीढ़ी नैगेटिव साइड बद्ध जा दी ते पाजिटिव साइड घट्ट जा दी। जी। तुस दिक्खा दे ओ जां सुना दे ओ ते ओह् महाराज फलानी जगह फलाना कांड होई गेआ। जी। होआ केह्दे कन्नै? मोबाइल दी बजह कन्नै। बिल्कुल। ओह् उन्न उसी फोन कीता कि तूं फलानी जगह पुज्जी जा। जी। ते फलानी जगह जाइयै नुहाड़ा कतल होई गेआ। जी। फलाने दी कुड़ी महाराज नस्सी, मोबाइल हा रक्खे दा ते मोबाइल पर उं'दियां गल्लां चलदियां न। तो आखने दा मतलब एह् ऐ, असें अपने बच्चें पर एह् बी अंकुश लाना चाहिदा कि भाई, गलत तरीके कन्नै मोबाइल गी इस्तेमाल मत करो। शैल चीजां एह्दे बिच्चा लेई लैओ ते माड़ियां चीजां एह्दे पर छोड़ी देओ। क्या बात। जेह्ड़े पैसे कमाने आह्ले लोक न, उ'नें केईं गलत चीजां बी एह्दे बिच पाई दियां न। बिल्कुल सच्चाई। मतियां चीजां उ'नें गलत एह्दे च पाई दियां न। जी। लेकिन असें ओह्दी अपनी सोच बनानी ऐ, अच्छी सोच, ते अच्छियां चीजां असें ग्रैह्ण करनियां ते जेह्ड़ियां माड़ियां चीजां न, उं'दा असें त्याग करना ऐ। क्या बात है, बेहतरीन सनेहा जेह्का ऐ ओह् सलाथिया साहब ने दित्ता और सनाया ऐ कि अगर मोबाइल दा अस सदुपयोग करचै ते अज्ज अस उस्सै दा सदुपयोग करियै इक सनेहा कार्यक्रम होऐ जां डुग्गर संस्कृति कार्यक्रम जेह्ड़ा कि अज्ज शुरू कीता ऐ, जेह्दे बिच इक पगड़ी दा ज्ञान, इक जीवन दा संघर्ष और इक डुग्गर दी पहचान तुंदे कन्नै अपना साक्षात्कार करा करदी ऐ, तां एह् इक सदुपयोग ऐ। इस्सै तरीके दे मते सारे कार्यक्रम जेह्के न, ओह् चला करदे न, जि'नेंगी अस दिखचै ते इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा उसी अर्जित करी सकने आं। लेकिन अगर अस एह्दा दुरुपयोग करचै ते ओह् सलाथिया साहब ने सनाया कि ओह् नुकसानदायक ऐ, साढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ उसी तबाह करी सकदा ऐ। असेंगी लोड़चदा ऐ कि मोबाइल दा अस उन्ना कर इस्तेमाल करचै जिन्ना कर जरूरी ऐ और साढ़े जीवन दे लेई लाभकारी ऐ। बेहतरीन, बेहतरीन ज्ञान तुसें सलाथिया साहब दित्ता ऐ। सलाथिया साहब, कुछ कमेंट्स आए दे न जेह्ड़े तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै साढ़े दर्शक इसलै कमेंट करा करदे न। में चाहगा कि थोह्ड़ा नेहा समां कड्ढियै अस उंदा सारें दा स्वागत करी लैचै। तां सारें कोला पैह्ले दलवीर सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जयदेव गुरु जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" ते में दलवीर सिंह साहब दा बी मता मता स्वागत, मता मता मलाल करना कि तुसें कमेंट दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन शख्सियत दा जेह्ड़ा स्वागत कीता ऐ, एह्दे लेई अस मते तुंदे धन्नवादी आं। एह्दे कन्नै गै ध्यान सिंह साहब तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "वैलकम जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" और क्या बेहतरीन पगड़ी, इक बेहतरीन अंदाज दे कन्नै तुसें जेह्ड़ी ऐ सखाई ऐ, तुंदा मता मता स्वागत करने आं, तुंदा स्वागत करा करदे न ध्यान सिंह साहब। में ध्यान सिंह साहब दा मता मता स्वागत सत्कार करना। साक्षी देवी जी, साक्षी देवी जी साढ़े ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ न। और साढ़ा इक सनेहा कार्यक्रम होऐ जां कोई बी कार्यक्रम जेह्ड़ा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करदा ऐ, अपने पूरी शिद्दत दे कन्नै उसी शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश च घर घर पजांदियां न, लिखा करदियां न, "मोस्ट welcome पापा जी, आपका पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर बहुत बहुत स्वागत है। सुपर्ब, मजा आ गया आपके दिए हुए ज्ञान को देखकर और पगड़ी पहनाने का जो आपने एक बेहतरीन अंदाज सिखाया, उसको देखकर आपके हम मुरीद हो गए हैं।" तो तुंदा स्वागत करा करदियां साक्षी देवी जी। मैं साक्षी देवी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कवि केवल कृष्ण शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। आखा दे कोई कमेंट्स नहीं हैन कि इन्ना बेहतरीन कार्यक्रम और बेहतरीन तरीके दे कन्नै साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् होआ करदा, तुंदा स्वागत करा करदे न। मैं कवि केवल कृष्ण जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और मैं तुसें सनाई देआं कि तुंदे साथी न और सब तो बड्डी चीज एह् ऐ कि साढ़े हर कार्यक्रम गी बड़ा सहयोग दिंदे न, अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर पजांदे न और मता सारा मान जेह्ड़ा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा बधांदे न। धर्मवीर सिंह जसरोटिया साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। मैं जसरोटिया साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। राजकुमार शर्मा साहब, राजकुमार शर्मा साहब एह् पठानकोट पंजाब थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "स्वागत है, welcome है आपका ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर।" ते मैं बड्डे भ्रा राजकुमार शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता मलाल करना। सुरिंदर सिंह साहब, सुरिंदर सिंह साहब दी गल्ल करां तां इक आदर्शवादी अध्यापक, निरंतर समाज सेवा दे बिच बी अपना पूरा समां एह् दिंदे न और हर जगह लोक हित दे बिच अपना कर्तव्य नभांदे न। लिखा दे न, "अज्ज दिन को कैसे?" ते हैरान होई गे कि अज्ज दिनें कार्यक्रम किस तरीके दे कन्नै। ते मैं सुरिंदर जी तुसें सनाई देआं कि बड़े दूर दूर दियां ऐसियां शख्सियतां न जिंदे कोल इक बेहतरीन कला, इक बेहतरीन खेतर दे बिच जिनें बड़ा खिताब जेह्ड़ा ऐ हासल कीते दा ऐ। जिसलै उंदे कन्नै असें कोई कार्यक्रम करना होंदा ऐ तां फिर अस समें दा किसे किस्म दा बंधन जेह्ड़ा ऐ ओह् नेईं रक्खने आं। ते उस्सै दे लेई इक नमीं सीरीज जेह्ड़ी ऐ जेह्दे बिच अस डुग्गर संस्कृति दे उ'नें अंशें गी जेह्ड़ा ऐ सांझा करना चाह्न्ने आं कि जिंदे कन्नै सम्मान बधदा ऐ साढ़े डुग्गर दा और पंछान होंदी ऐ साढ़ी मां बोली डोगरी दी। ते ओह्दे बिच गै अज्ज साढ़े श्री, मैं आखगा कि शंकार सिंह सलाथिया साहब, जेह्ड़े कि इक पगड़ी बन्नने दे माहिर इंसान न, आदर्शवादी अध्यापक न, ते उंदे कोला दा पगड़ी बन्नने दा इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् असें अपने डुग्गर प्रदेश तक दा पजाने दा प्रयास कीता। तुसें कमेंट करियै मान बधाया, मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। केशव सिंह सलाथिया साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ओह् स्वागत करा करदे न तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे बाद धर्मवीर सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी शंकार सिंह सलाथिया साहब।" ते तुंदा स्वागत करा करदे। मैं धर्मवीर सिंह साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कवि केवल कृष्ण शर्मा साहब लिखा करदे न, इ'नेंगी एह् बी पुच्छो कि भाई तुसेंगी इस मंच पर आह्नने गितै कु'न्नै सनाया भाई, ओह् बी सांझा करो। ते मैं सारें गी सनाई देआं कि इक संपर्क सधोया, इक संपर्क सधोया साढ़े ग्रुप दे इक मजबूत स्तंभ, मजबूत मैंबर कवि केवल कृष्ण जी, जिंदा नांऽ कवि शर्मा ऐ, केवल कृष्ण उंदे पिता जी दा नांऽ ऐ, और अपने नांऽ दे कन्नै अपने पिता जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ निरंतर लोकें दे बिच बड़ी शान दे कन्नै सनांदे न। ते उंदी गै बदौलत असेंगी इक बेहतरीन शख्सियत दे कन्नै साक्षात्कार करने दा मौका मिलेआ ऐ ते बेहतरीन इक ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् अस डुग्गर प्रदेश तक दा पजाने दे बिच सार्थक होए आं। मता मता स्वागत, मता मता धन्नवाद करने आं अस कवि केवल कृष्ण शर्मा जी दा। सुमृति शर्मा जी, सुमृति शर्मा जी मेरी भैन और कटरा दियां बसनीक न, मेरी निक्की भैन। और मैं गल्ल करां तां साढ़े इक सनेहा कार्यक्रम होऐ जां कोई बी कार्यक्रम, जि'यां कि अज्ज अस डुग्गर संस्कृति करा करने आं, ते हर कार्यक्रम गी अपने मजबूत शेयर दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न, लिखा करदियां न, "दिलै दी गैहराई कन्नै तुंदा स्वागत करने आं। क्या बेहतरीन अंदाज दे कन्नै तुसें पग्ग बन्नियै अज्ज डोगरें दा मान बधाया ऐ।" इक बेहतरीन कमेंट तुंदे लेई कीता ऐ। ते मैं भैन सुमृति शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता मलाल करना। सलाथिया साहब, तुसें दिक्खेआ कि किन्ने कमेंट जेह्ड़े न ओह् तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै आए न। अज्ज मते सारे कमेंट जेह्ड़े आए दे न, मैं सारे कमेंट नेईं पढ़ी सकेआ। जिंदे कमेंट मैं नेईं पढ़ी सकेआ उंदे थमां दा हत्थ बन्नियै माफी मंगना, क्योंकि साढ़े कोल समें दा अभाव होंदा ऐ। असें सवालें दे उप्पर और आई दी शख्सियत दे खेतर दे उप्पर ज्यादा थमां ज्यादा जेह्ड़ा ऐ ओह् अपना रुख रक्खियै अपने दर्शकें तक उंदा साक्षात्कार पजाना होंदा ऐ। तां मैं माफी चाहगा, लेकिन इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ लिखियै जवाब जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जाग। सलाथिया साहब, किन्ने कमेंट्स आए न, किन्ना मान जेह्ड़ा ऐ तुसेंगी साढ़े दर्शकें दी तरफ दा मिलेआ ऐ, किस तरीके दे कन्नै धन्नवाद करना चांह्दे ओ? मैं खास करियै जेह्ड़े मेरा मान बधा दे न, मैं इ'नेंगी अपनी तरफा दा दिलै दी गैहराइयें कोला बहुत बहुत मुबारकबाद दिन्ना कि तुस मेरे इक अदना सपाही होने दे नाते, इक मतलब समझी लैओ डुग्गर प्रदेश दा सपाही, तुसें ओह्दा मान बधाया अपने कमेंट्स लिखियै। मैं तुसेंगी बड़ी बड़ी मुबारकबाद दिन्ना। ते अग्गें बी मैं थुआढ़े कन्नै रूबरू होंदा रौह्ङ, जित्थै बी कुतै मौका लब्भग उत्थै मैं थुआढ़े कन्नै जरूर मिलने दी कोशिश करङ। क्या बात है, बेहतरीन और बेहतरीन तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ सलाथिया साहब ने सारें दा धन्नवाद कीता ऐ। हून सलाथिया साहब, अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि कोई होर बी शौक तुं'दे जीवन दे बिच, पगड़ी ब'न्नना तुं'दे जीवन दा इक आधार बनी गेआ। अज्ज तुस पगड़ी ब'न्ना करदे ओ, लेकिन एह्दे इलावा बी कोई अगर तुसें कोई शौक अपने जीवन दे बिच पाले दा होऐ, ओह् बी साढ़े दर्शकें कन्नै जरूर सांझा करो। दूआ शौक मेरा लोक सेवा दा ऐ। क्या बात है, क्या बात है। कुसै दा बी कोई कम्म होऐ, जी, में कदें अपने आप गी पिच्छें नेईं कीता। जी। जे कुसै ने आखेआ भई दपैह्री जाना, ते दपैह्री चली जाना। कोशिश एह् करनी भई अगले दे कम्म गी वाजब कम्म, क्या बात। स्हेई होऐ, जी, ते उसी सिरै चाढ़ियै गै औना, मतलब पिच्छें निं औना। जी। एह् मेरा अपना इक शौक ऐ। क्या बात है। सांझी गल्ल पर किट्ठे होई जाना। जी। जेह्ड़ी सांझी गल्ल होऐ ते कुसै दी इंडिविजुअल गल्ल होऐ, ते उसी आखना, "भई, एह् तेरा पर्सनल मामला, जी, एह्दे बिच अस मुदाखलत नेईं करी सकदे।" जी। लेकिन सांझे कम्म पर पूरी लड़ाई करनी, चाहे सरकार कन्नै बैसना पवै, जी, उत्थै बी अड़ी जाना ते नेईं भई, एह् सांझा कम्म ऐ, एह् होना गै चाहिदा। क्या बात, क्या बात, बेहतरीन। इक समाज सेवक दे तौर दे उप्पर बी इस पगड़ी दी शान बधा करदे न साढ़े अज्ज दे मेहमान शिनकार सिंह सलाथिया साहब। एह्दे लेई अस मता मता तुं'दा धन्नवाद बी करने आं, क्योंकि लोक हित दे बिच समाज सेवकें दा बड़ा बड्डा योगदान ऐ, जेह्ड़ा कि तुस सना करदे ओ कि जित्थै कोई लोड़मंद होऐ ते उत्थै जाइयै जरूर कोशिश करने आं उं'दा साथ देने दा। ते सलाथिया साहब, मता समां होई गेआ साढ़ा एह् कार्यक्रम करदे, क्योंकि साढ़ा कार्यक्रम 1 घैंटे दा कार्यक्रम होंदा ऐ। बिच कमेंट जेह्ड़ा ऐ राजेंद्र सिंह ठाकुर साहब दा आया ऐ और तुं'दा स्वागत करा करदे न। ओह्दे कन्नै गै कवि केवल कृष्ण शर्मा साहब लिखा करदे न, मता मता धन्नवाद संदीप जी, तुसें मान बधाया ऐ ते में सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ते हून सलाथिया साहब, दो सोआल तुं'दे कन्नै होर करने न, ओह्दे बाद अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा असें इजाजत लैनी ऐ। ते जेह्ड़े आखरी दो सोआल न, उं'दे बिच पैह्ला सोआल कि इस डोगरी पगड़ी दे अलावा डोगरी जुबान दे उप्पर क्या मजबूत पकड़ ऐ तुं'दी? में आखना कि तुं'दी गै पकड़ निं, में गुढ़े सलाथिये दी गल्ल करां ते बच्चे बच्चे दे बिच डोगरी बड़ी मजबूती दे कन्नै बोली जंदी ऐ। में गल्ल कीती कि बड़ियां शख्सियतां, बड़ियां प्रसिद्ध शख्सियतां तुं'दे गुढ़े सलाथिये थमां निकली दियां न, जि'नें अपनी संस्कृति गी मजबूती दे कन्नै जेह्ड़ा ऐ पकड़े दा ऐ। लेकिन अज्ज जेह्ड़ा साक्षात्कार होया, तुसें जेह्ड़ी अपनी गल्ल कत्थ, जेह्ड़ी अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ, अपना सनेहा जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें तक रक्खेआ, क्या बेहतरीन मजबूत डोगरी दे कन्नै रक्खेआ ऐ। लेकिन अज्ज मते सारे लोक जेह्के न, डोगरी थमां दा गै छिंडा करा करदे न। ओह् खासे तौर दे उप्पर ते गल्ल कीती जा, अपने बच्चें गी गै डोगरी बलाने थमां दा बड़ा परहेज करदे न। केह् आखना चाहगे कि एह् डोगरी ते साढ़ी पंछान ऐ, केह् सनेहा देना चांह्दे ओ, केह् आखना चांह्दे ओ, केह् अपील करना चांह्दे ओ सारे डुग्गर प्रदेश च? सारें कोला पैह्लें में ते जेह्ड़े मेरे कमेंट्स आवा दे न, में इं'दे उत्ते शुक्रिया अदा करां। जी। नंबर 2 पर, अस डोगरी मां बोली गी जिंदा रक्खने आस्तै, जी, मेरे ख्याल च बेहतर सारें कोला इ'यै कि अस अपने घरै कोला स्टार्ट करचै। क्या बात। क्योंकि अज्ज मां प्यो दा एह्दे च योगदान निं ऐ, जी, मां दा। मां अपने बच्चे गी हिंदी बगैरा गल्ल बी निं करदी। जी। असें अपनी डोगरी गी जिंदा रक्खना ऐ ते मां गी अपना थोह्ड़ा व्यवहार जेह्ड़ा ना, ओह् थोह्ड़ा बदलना पौग। ते नेईं, स्कूल दा कम्म जेह्ड़ा हिंदी च ऐ, ओह् हिंदी च करो, अंग्रेजी आह्ला अंग्रेजी च करो, लेकिन इंग्लिश दा, डोगरी आह्ला ओह् डोगरी च गै बोलो। क्या बात, बेहतरीन। अगर घर ओह्दे कन्नै चर्चा करनी ऐ बच्चे कन्नै, ते उसी, मतलब, तुसें गलास मंगवाना, ते उसी इ'यै गल्ल आखनी चाहिदी, "जा पुत्तरा, रसोई दा गलास लेइयै चुक्कियै।" जी। उसी इ'यां निं आखो हिंदी च, "जाओ, एक गिलास उठा के लाओ।" जी। जिसलै तुस बच्चे गी डोगरी दी प्रेरणा गै निं देगे, ते साढ़ी एह् डोगरी भुल्लनी गै भुल्लनी ऐ उसी। क्या बात। केईं शब्द ऐसे न, बच्चे गी पता निं लग्गना। जी। किश ते समझी लै, जी, लेकिन किश पता गै निं लग्गना। तो में एह्, मतलब, इक सनेहा देंग इ'नेंगी सारें गी कि भाई, अपने बच्चे गी भाएं 15 मिंट गै डोगरी बोलो नुहाड़े नै ध्याड़ी दी, लेकिन बोलो जरूर। क्या बात, क्या बात। अगर तुस नेईं बोलगे ते उन्नै भुल्ली जाना। क्या बात। क्योंकि उसी डोगरी दा ज्ञान गै निं रौह्ना। क्या बात। ते हिंदी ते औनी गै औनी। क्या बात, अद्भुत, बेहतरीन, बेहतरीन तरीके दा इक, में आखना कि इक अपने कोल जेह्ड़ा इक ज्ञान ऐ, उसी तुं'दे कन्नै सांझा कीता और अपना एक्सपीरियंस सांझा कीता कि अपने बच्चें दे कन्नै डोगरी बोलो। कुसै भाशा विशेष दे कन्नै साढ़ा विरोध नेईं। ज्यादा थमां ज्यादा भाशा सिक्खो, हर भाशा औनी चाहिदी, ओह्दे कन्नै इंसान दा व्यक्तित्व संवरदा ऐ। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै साढ़े सिरे दी शान जेह्ड़ी ऐ, साढ़े मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान मां बोली डोगरी ऐ और पन्छान जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर दी पग्ग ऐ, जेह्ड़ी कि शिनकार सिंह सलाथिया होरें इसलै अपने सिरे दे उप्पर ब'न्नी दी ऐ। इ'नें चीजें गी असें अपने बच्चें गी जरूर दस्सना चाहिदा ऐ, सखाना चाहिदा ऐ। डोगरी घरै दे बिच जरूर बोलो, अपने बच्चें दे कन्नै डोगरी बोलो, उं'दा भविष्य, उं'दे जीवन दा लक्ष्य साधो मां बोली डोगरी दे कन्नै। समाज दे बिच इक नमीं लैह्र जेह्ड़ी ऐ ओह् चलनी चाहिदी ऐ। असें सारे डोगरी बोलनी चाहिदी ऐ, क्योंकि अस आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै, अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। क्या बेहतरीन जि'नें लिखे दा ऐ, में आखना कि उ'नें बी क्या मान सम्मान और स्वाभिमान जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा कीते दा ऐ। ते उस्सै दे इक पक्षधर में आखना कि जि'नें मजबूती दे कन्नै इस संस्कृति गी पकड़े दा ऐ, अपने जीवन दा साक्षात्कार तुं'दे कन्नै सांझा कीता शिनकार सिंह सलाथिया साहब ने। आखिरी सवाल सलाथिया साहब तुं'दे कन्नै कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मते सारे कार्यक्रम करा करदा ऐ और मुक्ख मकसद ऐ मां बोली डोगरी दा परचम उच्चा करना, जेह्दे बिच साढ़ा इक सनेहा कार्यक्रम चला करदा ऐ, जेह्दे अस 139 भाग करी चुके दे आं। हून असें 140वां भाग करना ऐ। और उस्सै तरीके दे कन्नै अज्ज असें डुग्गर संस्कृति नांऽ दा कार्यक्रम शुरू कीता, जेह्दे बिच पैह्ला भाग जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे कन्नै कीता ऐ। साढ़ा एह् सारा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा प्रयास, पैह्ल तुसें गी कैसी लग्गी? किस तरीके दे कन्नै अपने अक्खर जेह्ड़े न तुस ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खना चांह्दे ओ? में ते मेरी जान डोगरी ते मेरी शान डोगरी। जी। सारें कोला पैह्लें ते में बड़ा धन्नवादी आं जी। कि तुसें मां डोगरी गी जिंदा रक्खने आस्तै अपना सारा संघर्ष जेह्ड़ा इस पासै सुट्टे दा। क्या बात। ते इसी चलाने ताईं अपना समें बी कड्ढना पौंदा। जी। हर चीज दा मतलब सिस्टम बनाना पौंदा। ते में एह् गल्ल आखङ कि जित्थै साढ़ा सैह्योग हो, जी। अस बी थुआढ़े कन्नै सांझा करगे। जी। क्योंकि डोगरी दी धरोहर गी जिंदा रक्खना, जी। इक आदमी दे बस दा रोग है नहीं, एह् सारे समाज दा रोग, मतलब जिम्मेवारी बनदी। जी। अगर अपनी अपनी जिम्मेवारी सारे जने समझन, ते मेरे ख्याल च साढ़ी मां डोगरी अगर असें अठमें शेड्यूल च लांदी ही, ते इसी जिंदा रक्खना बी ते साढ़ा फर्ज ऐ। क्या बात, क्या बात, क्या बात है। बेहतरीन सनेहा और बेहतरीन इक में आखना कि अक्खर जेह्ड़े न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई श्री शिनकार सिंह सलाथिया जी ने रक्खे न और उ'नें आखेआ कि जेह्ड़ा प्रयास ग्रुप करा करदा ऐ, इक बेहतरीन प्रयास करा करदा ऐ। और सिंह साहब, सलाथिया साहब, अस तुसें गी विश्वास दिलाने आं कि ग्रुप दे एह् प्रयास निरंतर इस्सै तरीके दे कन्नै जेह्ड़े न ओह् जारी रौह्ङन, एह् कारवां इस्सै तरीके दे कन्नै चलदा रौह्ग, जेह्दे कन्नै कोशिश करगे कि मां बोली डोगरी दे चरणें दे बिच इक अपनी सेवा जेह्ड़ी ऐ ओह् अस ग्रुप दे माध्यम दे कन्नै देचै। ते जेह्दे बिच अज्ज नमां कार्यक्रम डुग्गर संस्कृति जेह्ड़ा असें शुरू कीता। ते मित्रो, ओह्दे बिच हून लैने आं इजाजत। अगले भाग डुग्गर संस्कृति दे बिच कुसै दिन फ्ही परतियै तुं'दे कन्नै इक मलाटी कुसै होर शख्सियत दे कन्नै करवागे कि जि'नें संस्कृति गी मजबूती दे कन्नै थम्मियै रक्खे दा होग। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और प्रसिद्ध, में आखगा कि पगड़ी ब'न्नने दे माहिर आदर्शवादी अध्यापक श्री शिनकार सिंह सलाथिया होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।